अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आवाया अमदाद हुसैनी। कारी कारी रात मथों बरसात न वञो अॼु रात ही पो रात ही पो रात ही पो कारी कारी रात। ऐं अभी ॿुधी रहिया आहियो मुंहिंजे पसंदि जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं जो चंद्र तनाया जो निहारी मुझे मावे अलवक्त तनाया जो पुकारी मुझे ईद जो चंद्र तनाया। सॼे सिंध में सूफी लाकूफी को न भायस केर, मंझाई मंझ विढ़े पधर न आहेस पेर, जनी साण सवेर थिए तनी जो वाहरो। सूफीअ साफ़ कयो धोई वरक वजूद जो, तिहां पोइ थियो जीअरे पसंद पिरीं जो। सूफी चाहें सद करें सूफिन ईयन सलाह, काटे रख कुलाह विजो चले आग में। जे कुलाह रखें कंध त सूफी सालिम थी, वेह वटी हथ करे पुर प्यालो पीए, हंध तनी जो हीर जन हासिल कयो हाल के। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी क़ादिर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम, वाली वाहिद वहदहू राज़िक़ रब रहीम। सो साराह सचो धणी चई हमद हकीम, करे पाण करीम जोड़ऊं जोड़ जहान जी। जॾो तुंहिंजो नाम बाझ पियो ॾियाई मंगा, रिय थंभे रिय थूणिए तूं छपर तूं छांव, कुजाड़ो कहां तोखे मालूम सबकी, सो ही सो हू सो अजल सो अल्लाह, सो पिरी सो पसाह सो वेरी सो वाहरू। उभे उभारियाम निखट सभु नेई विया, हिकु मयो ॿियो मेंधरो, राति सॼी सारियाम ॻोढ़ा ॻल ॻाढ़ियाम सूरज शाखूं कढियूं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। धणीअ बाज़ार जे नाले सां शुरू, जेको निहायत महिरबान ऐं असां सभिनी मथां पंहिंजो ख़ासि रहम ऐं करम कंदड़ आहे। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन अवां सां मुखातिबु आहे सॼे सिंध जो आवाज़, सॼे सिंध ताईं, यानी सिंध जॾहिं आउं चवां थो त फ़क़ति सिंध जे जाग्राफ़ियाई हदुनि ताईं न, पर सिंध जिते बि वसे थी, जिते बि सिंधी वसनि था, जिते बि सिंधी ॻाल्हाई वञे थी, जिते बि सिंधी सम्झी वञे थी, जिते बि सिंध जी हुबकार मौजूदु आहे, उन जे सकाफ़त जी, उन जे ॿोलीअ जी, उन जे अदब जी, उन जे फ़नून लतीफ़ा जी, जिते जिते सुरहाण मौजूदु आहे, ओसि ताईं असांजो आवाज़ु पहुचंदो आहे। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजे 24 कलाकनि जी नशरियात में न फ़क़ति सिंध जी सूंहं बल्कि सिंध जे सूर खे बि बयानु कंदी आहे, सिंध जा मसइला बि बयानु कंदी आहे। उन ई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवांजी ख़िदमत में हफ़्ते जा 2 भेरा पेश थींदड़ ही ब्रेकफास्ट शो, डिस्क जॉकी शो सूरज शाखूं कढियूं साण करे आहियां अवांजी ख़िदमत में हाज़िर अवांजो मेज़बान। मूंखे चवंदा आहिनि यासिर काज़ी। न मां उधमो न मां उडको न मां जलवो न मां झाती, न मां उधमो न मां उडको न मां जलवो न मां झाती, बिरह में बदगुमाननि जो न मां भाती न बाराती, न मां खंजर न मां बड़छी न मां कोडर न मां काती, न मां बज़मी न मां रज़मी न अधराती न जज़्बाती।
मुंहिंजे पारां सिक भरियो सलाम क़बूल पवे। तव्हां जिते बि रहो पंहिंजनि सां गॾु रहो, खिलंदा मुरकंदा महकंदा बहकंदा चहकंदा ऐं चहकंदा रहो। मुंहिंजो त वार वार थो दम दम दुआ करे, कोसो लगे न वाव सजण खे खुदा करे। जितने सुखन हैं उनमें यही है सुखन दुरुस्त, अल्लाह आबरू से रखे और तंदुरुस्त। अल्लाह तबारक ताला अव्हांजो तन बि दुरुस्त रखे ऐं मन बि दुरुस्त रखे ऐं अव्हां हमेशह सदाईं ख़ुशियुनि जे पींघुनि में लुॾंदा रहो। आमीन सुमा आमीन। साईं मुंहिंजा जुमे जो भलारो ॾींहुं, जुमतुल मुबारक जो ॾींहुं, मुहर्रम अल हराम पंहिंजे इख़्तिताम तरफ़ वधी रहियो आहे। 29 मुहर्रम अल हराम जी तारीख़ आहे। इम्कानी तौर ते अॼु आख़िरी तारीख़ बि थी सघे थी ऐं सुभाणे 3 मुहर्रम अल हराम बि थी सघे थो। 1442 हिजरीअ जो साल, सेप्टेंबर महीने जी 18 तारीख़ 2020 जो साल ऐं असुअ जी अॼु 3 तारीख़ आहे 2077 जो साल। सिंधी कैलेंडर या बकरमी कैलेंडर जे मुताबिक़ सावण ऐं बडो पूरो थियो ऐं सावण ऐं बडे खां पोइ असुअ जो महीनो टियों शुरू थियो। अॼु उन जी 3 तारीख़ आहे जॾहिं असीं अव्हां सां मुखातिब आहियूं। त इहो इन बकरमी कैलेंडर जो नओं महीनो शुरू थियो जंहिंजो अॼु 3 ॾींहुं आहे। प्रोग्राम जो आगाज़ करणु घुरां थो अॼु जमालुद्दीन फ़क़ीर ऐं उन जे साथियुनि जे आवाज़ में। जमालुद्दीन फ़क़ीर जो ताल्लुक़ु सिंध जे विचोले वारे इलाइक़े सां, सांगड़ ज़िले सां, सिंझोरे तालुक़े सां उन जो ताल्लुक़ु हुयो। सिंझोरे तालुक़े जो हिकिड़ो नंढड़ो ॻोठु आहे जंहिंसां उन जो ताल्लुक़ु हुयो। जमालुद्दीन फ़क़ीर सोहराब फ़क़ीर सां साथ में ॻाईंदड़, सुंग में ॻाईंदड़ उहो साथी हुयो जेको एॾो भरपूर आवाज़ थी उभरियो जो बाद में उनजो पंहिंजो अलॻि सुंग थियो। पर जेसिताईं सोहराब फ़क़ीर हयात हुयो तेसिताईं उन्हनि सां गॾु ॻाईंदो रहियो। सोहराब फ़क़ीर सां गॾु बि, पर सोहराब फ़क़ीर खां वधीक जमालुद्दीन फ़क़ीर सां मूंखे मुल्क में ऐं मुल्क खां ॿाहिरि मुख़्तलिफ़ स्टेजिस ते परफॉर्म करण जो मौक़ो मिलियो। ॾाढो डाउन टू अर्थ क़िस्म जो फ़क़ीर सिफ़त माण्हू हुयो। हुन सां सलाह हल के वाक़िया बयानु करे तव्हांखे ॿुधाईंदुमि। अल्लाह साईं हुनखे जन्नतुल फ़िरदौस में जॻह अता फ़रमाए। हक़ अल्लाह जी सदा बुलंद करे थो ऐं हूअं बि हक़ जॾहिं असां चऊं था हक़ मग़फ़िरत करे अजब आज़ाद मर्द था, इहा सिट सुहें थी जमालुद्दीन फ़क़ीर लाइ बि। त हक़ बज़ाते ख़ुदि, हक़ माना सच, पर हक़ अनल हक़ जॾहिं असां चऊं था त उहो बि उन ई ज़ात जे तरफ़ इशारो आहे जेका वॾे में वॾी ज़ात आहे। अचो त हिन हमदिया कलाम सां सूरज शाखूं कढियूं जो आगाज़ कयूं। अलख तुझे अंदर में साहिब रब सतार, वनहल अक़रब इलैहि मिन हबलिल वरीद, कर आयत ते इतबार, मंठार मोगाई छॾे पंहिंजो हौश कजा होशियार, तबाह दतो खावार परे परवर की लकी। हक अल्लाह चो अल्लाह अंदर में, हक अल्लाह चो अल्लाह अंदर में, हक अल्लाह खुदा बोल पंहिंजे बोल अथे घोट घर में, हक अल्लाह चो अल्लाह अंदर में, अल्लाह हक अल्लाह खुदा बोल पंहिंजे बोल अथे घोट घर में, हक अल्लाह जो अल्लाह अंदर में, हक अल्लाह जलशान जो मकान दिल मंझे मंदर में, जलशान जो मकान दिल मंझे, जलशान जो मकान दिल मंझे मंदर में, संदो जिक्र कजा फिक्र मिले फैज़ फिक्र में, हक अल्लाह जो अल्लाह अंदर में, हक अल्लाह
अल्लाह अंदर में हक अल्लाह हक अल्लाह। तो सारा जिक्र इब्राहीम आहे कखपन में कलतार सो कादिर पाउन करीम वल्लाहु बिकुल शैन मुहीत हो आगो चवे अलीम चमन ठार सुनानी मीम त अहद तोखे ऐन थिए जिक्र ज़ात जो ॾींहुं राति कर वज़ाइफ़ बिंदुर में जिक्र ज़ात जो ॾींहुं राति कर वज़ाइफ़ जिक्र ज़ात ॾींहुं राति कर वज़ाइफ़ बिंदुर में इहो बंधु वठी रंद सफर में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में हक अल्लाह वो खुदा बोल पंजे बोल अथई घोट गल में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में हक अल्लाह मन ठार तू हर बार हो खुदा के फिक्र में अहद तोखे ऐन थिए हाँ चौक बिले चौधार थी मुतूक बिल अंत मुतू लहे मरण मयार अल इंसान सरी वनासिर हो यो मानोड समन ठार पूजी तवार तही हुआ दी है करो मन ठार हर बार खुदा जे जिक्र में खुदा जे जिक्र में मन ठार हर बार खुदा जे जिक्र में अगयो नान पी औखान जिंदगान कब्र में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में हक खुदा बोल पंजे बोल अथे घोट घर में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में हक अल्लाह हक़ अल्लाह जी सदा सां प्रोग्राम जो आगाज़ कयोसीं। प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं अवांजी ख़िदमत में रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां रेडियो VOS लंडन तां पेश कयो पियो वञे। अॼोके प्रोग्राम जी तफ़सील थोरी तव्हांखे ॿुधाईंदो हलां। अॼोके प्रोग्राम में जेके आवाज़ शामिल रहंदा उन्हनि आवाज़नि में ज़ुल्फ़िकार अली, अल्ताफ़ समो, उस्ताद मोहम्मद यूसुफ़ जो आवाज़ तव्हांजी ख़िदमत में पेश कंदासूं। वॉइसिस ग्रुप जे आवाज़ खे बि शामिल कंदासूं। साईं आबदा परवीन जो आवाज़ प्रोग्राम में शामिल आहे। गुलबहार बानो खे तव्हां सिंधीअ में ॻाईंदे ॿुधंदव। सरमत सिंधीअ जे आवाज़ में असां हिकिड़ो ख़ूबसूरत तख़य्युल पेश कंदासीं ऐं मूंखे उमेदु आहे तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। ग़ुलाम अब्बास जेको मेहदी हसन जे स्कूल ऑफ थॉट जो हिकिड़ो
मशहूरु गज़ल गायक आहे, उनखे बि तव्हां सिंधीअ में ॻाईंदे ॿुधंदव। उन सां गॾोगॾु जिन शाइरनि जी शाइरी तव्हांजे समातुनि जी नज़र अॼोके प्रोग्राम में पाण कंदासूं, उन्हनि में चंद अहम शाइर शेख अयाज़, उस्ताद बुखारी, तनवीर अब्बासी, मक़सूद गुल, ज़ुल्फ़िकार सियाल, अब्दुल गफ़ार तबस्सुम ऐं ॿियनि जी शाइरी खे शामिल कयो वेंदो। मूंखे उमेद आहे त अॼोके प्रोग्राम जी प्लेलिस्ट बि तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। प्रोग्राम जी जॾहिं पसंदीदगीअ जो इज़हार तव्हां कंदा आहियो त ॿिन्ही हवालनि सां जेकॾहिं तव्हां पसंदीदगीअ जो इज़हार कंदव त प्रोग्राम में जेके मौज़ू शामिल थिया उहे तव्हांखे कीअं लॻा, जिन इशूज़ ते ॻाल्हि थी उहे तव्हांखे कीअं लॻा, ऐं उन सां गॾोगॾु जॾहिं तव्हां प्लेलिस्ट जो ज़िक्र कंदा आहियो त प्लेलिस्ट में अमी छा था ॿुधणु चाहियो, जेकॾहिं इन राय जो बि इज़हार कंदा त यकीनन असांखे ॾाढी ख़ुशी थींदी। अॼोकी तारीख़ यानी 18 सेप्टेम्बर जी तारीख़ जेका आहे उहा जॾहिं असां मौसीक़ीअ जो ज़िक्र करियूं था त नंढे खंड जे तमामु वॾे गायक ऐं पटियाला घराणे जे गायक जेके दोस्त शास्त्री स्कूल ऑफ थॉट या शास्त्री संगीत जो जेको अंदाज़ आहे हिन नंढे खंड जो, उन में घराणनि जी मौसीक़ीअ सां जेकॾहिं वाक़िफ़ न आहिनि त उन्हनि खे ॿुधाईंदो हलां त वॾा 8 घराणा आहिनि, किन ख़्यालनि जे मुताबिक़ 7 घराणा आहिनि, ऐं किन हल्कनि वटि अञा बि महदूद करे उनखे 5 घराणनि ताईं महदूद कयो वियो आहे। उहे 5 घराणा आहिनि जेके मौसीक़ीअ सां वाबस्ता आहिनि, ऐं इहा उन्हनि जी मीरास आहे, तंहिंजे करे उन्हनि खे मीरासी चयो वेंदो आहे। असां वटि त मीरासी हिकिड़ो तंज़ीह लफ़्ज़ बणिजी वियो आहे, पर मीरासी जो मतिलबु इहो आहे त जेको मीरास संभालींदो अचे। ऐं तव्हांखे हिकिड़ी मज़ेदार ॻाल्हि ॿुधायां, इहो ॿुधाइण खां पोइ त अॼु 18 सेप्टेम्बर जी जेका तारीख़ आहे उहा पटियाला घराणे जे हिकिड़े तमामु वॾे गायक उस्ताद अमानत अली ख़ान जी 46वीं वर्सीअ जी तारीख़ आहे। जी हा, 46 साल अॻु में 1974 में अॼोकी तारीख़ ते 18 सेप्टेम्बर ते होंठों पे कभी उनके मेरा नाम ही आए तो सही बरसरे इल्ज़ाम ही आए, क्या राह बदलने का गिला हम सफ़रों से, जिस रह से चले तेरे दरोबाम ही आए। जहिड़ो हसीन गज़ल जेको अदा जाफ़रीअ लिखियो, उनखे ॻाईंदड़ या उन सां गॾोगॾु इंशा जी उठो अब कूच करो इस शहर में दिल को लगाना किया, जहिड़ा हसीन गीत ऐं गज़ल ॻाईंदड़ उस्ताद अमानत अली ख़ान अॼु खां 46 वरिह पहिरियां हिन फ़ानी दुनिया मां लाॾाणो करे वियो। अॼु हुनजी 46वीं वर्सी आहे। असां उनखे ट्रिब्यूट पेश करियूं था, ऐं अॼोकी अवामी आवाज़ में उन मुनासिबत सां मुंहिंजो चौसठो जेको छपियो आहे उन में मूंखे ट्रिब्यूट पेश कयो आहे, जंहिंजो उनवान आहे उस्ताद अमानत अली ख़ान जी वर्सी। मूं अर्ज़ु कयो त संगीत जी हो साख ऐं दरवेश हो सुर जो, संगीत जी हो साख ऐं दरवेश हो सुर जो, वियो राग जे संसार संदी सूंहं वधाए। संगीत जी हो साख ऐं दरवेश हो सुर जो, वियो राग जे संसार संदी सूंहं वधाए। बाज़ौक़ समात में जुगन ताईं पियो बुरंदो, बाज़ौक़ समात में जुगन ताईं पे बुरंदो, होंठों पे कभी उनके मेरा नाम ही आए। होंठों पे कभी उनके मेरा नाम ही आए, मेरा नाम ही आए। होंठों पे कभी उनके मेरा नाम ही आए, मेरा नाम ही आए। आए तो सही, आए तो सही बरसरे इल्ज़ाम ही आए। होंठों पे कभी उनके मेरा नाम ही आए, मेरा नाम ही आए। असां ट्रिब्यूट पेश करियूं था उन्हनि खे, ऐं यकीनन दुआ करियूं था त अल्लाह तबारक तआला उन्हनि खे जन्नत में सुखियो रखे। जेका मूं मज़ेदार ॻाल्हि तव्हांखे पई ॿुधाई उहा इहा त असां त कंहिंखे बि उर्दू में चवंदा आहिनि न, मुंहुं ठाके कंहिंखे बि जेको असांखे वणे असां उनजे नाले सां उस्ताद ॻंढे छॾींदा आहियूं, उस्ताद फलाणो ख़ान। जेकॾहिं बसि थोरो बि सुरीलो ॻायो, तव्हांखे ख़बर त उस्ताद कंहिंजे बि नाले सां ऐड करण जा हिकिड़ा रूल्स आहिनि, हिकिड़ा कानून आहिनि जंहिंखां सवाइ तव्हां नथा करे सघो, उहो उस्ताद ऐड नथा करे सघो। ऐं उहे रूल्स कहिड़ा आहिनि? उहे रूल्स इहे आहिनि त उनजो ताल्लुक़ जेके नंढे खंड जा वॾा जेके घराणा आहिनि उन्हनि मंझां कंहिंसां हुजे, नंबर 1 उन्हनि मंझां कंहिंसां उनजो ताल्लुक़ हुजे, उन्हनि मंझां कंहिंजो उहो फ़र्दु हुजे। नंबर 2, उहो 7 पीढ़ियुनि खां वठी उस्ताद गायकनि जो औलाद रहियो हुजे, उनजो पीउ, उनजो ॾाॾो, उनजो पड़ॾाॾो, उनजो तरॾाॾो, ईअं 7 पीढ़ियुनि ताईं, माना गुज़िरियल 6 पीढ़ियूं बि हुन जूं उस्ताद गायकनि वारियूं रहियूं हुजनि, पोइ हू ॻाईंदो हुजे त उनखे उस्ताद चई सघिजे थो। केॾी ॾुखी ॻाल्हि आहे। ज़ुल्फ़िकार अली खे ॿुधूं था जंहिंजो ताल्लुक़ गवालियार घराणे सां आहे।
ॾिसण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी छा चवां मुर्की मिलण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी मुर्क हिकिड़ीअ ते बहारूं थियूं निसार मुर्क हिकिड़ीअ ते बहारूं थियूं निसार मुंहिंजे लाइ तुंहिंजे खिलण सां ईद थी मुंहिंजे लाइ तुंहिंजे खिलण सां ईद थी छा चवां मुर्की मिलण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी कदम आई खणी पुरबवारा तूं कदम आई खणी ऐं पीरी तुंहिंजे अचण सां ईद थी ऐं पीरी तुंहिंजे अचण सां ईद थी छा चवां मुर्की मिलण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी तुंहिंजा थोरा हीस बाणीअ ते हज़ार तुंहिंजा थोरा हीस बाणीअ ते हज़ार रह कॾहिं गॾिजी रहण सां ईद थी रह कॾहिं गॾिजी रहण सां ईद थी छा चवां मुर्की मिलण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी ऐं मिठा तुंहिंजे ॾिसण सां ईद थी ईद थी मां आहियां महताब अकबर राशिदी ऐं अवी ॿुधी रहिया आहियो मुंहिंजे पसंदि जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं सॼी सिंध में। जी मुंहिंजा साईं ज़ुल्फ़िकार अलीअ जे आवाज़ में हिन सुहिणे गीत खे शामिल कयोसीं ऐं मिठा तुंहिंजे मिलण सां ईद थी छा चवां ख़ुशि थी खिलण सां ईद थी ऐं हूअं बि तेरे दर्शन के आबे ज़मज़म से दीद धुल जाए ईद हो जाए वारी ॻाल्हि आहे त महबूब जेकॾहिं आम ॾींहं ते बि तव्हां सां मिले थो त उहो ॾींहुं ईद खां वधीक पुरमुसरत थी थो वञे ख़ुशियूं कंहिं ख़ासि ॾींहं जो मोहताज न आहिनि अक्सर माण्हू ईद वारे ॾींहं ते बि उहा ईद हिकिड़ी फॉर्मेलिटी हूंदी आहे ऐं उन ॾींहं ते बि उदासी हूंदा आहिनि या उन्हनि जो जेको मिज़ाज हूंदो आहे कोई एॾो ख़ासि ख़ुशगवार कोन्हे हूंदो सो ईद त आहे दीद सां सो उनजो ज़िक्र हुयो ज़ुल्फ़िकार अली ऐं मज़हर हुसैन ॿई भाउर गॾु ॻाईंदा आहिनि जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त गवालियार ख़ानदान सां इन रागी जोड़ीअ जो ताल्लुक़ु आहे गवालियार उहो ॻोठु आहे जंहिं ॻोठ सां तानसेन जो ताल्लुक़ु हो ऐं तानसेन मौसीक़ीअ जो अबो चयो वञे थो नंढे खंड में जद अमजद चयो वञे थो हिकु रवायत जे मुताबिक़ घणा तणा जेके राग आहिनि उहे राग जेके ठुमरियूं अॼु बि ॻायूं वञनि थियूं उहे उन जूं तख़लीक़ कयल आहिनि ऐं मुरविज कयल आहिनि उन जूं राइज कयल आहिनि इहो यादि रहे त तानसेन अकबर जे दरबार जो रतन हुयो जेके अकबर
जा 9 रतन हुया, उन्हनि रतननि मंझां हिकिड़ो तानसेन बि हुयो। उन जे हवाले सां मुख़्तलिफ़ हिकिड़ियूं कूड़ियूं रवायतूं बि मुरविज आहिनि त हिकिड़ो राग आहे जंहिंजो नालो दीपक राग आहे, उहो जॾहिं ॻाईंदो हो त बाहि लॻी वेंदी हुई, ऐं हिकिड़ो दफ़ो उन ॻायो त उनखे पाण खे बाहि लॻी ऐं दरबार जा ॾीआ बि ॿरी विया। उन खां पोइ उन मना करे छॾियो, उहो राग ॻाइण खां पोइ कोई राग कोन्हे ॻाईंदो। त इन क़िस्म जूं सुपरफिशियल ॻाल्हियूं बि वाबस्ता आहिनि। त ग्वालियर उहो हिंदुस्तान जो शहर आहे जितां कही ही ख़ानदान आयो, ऐं उन ख़ानदान जा मुख़्तलिफ़ जेके रागी आहिनि उहे मशहूरु आहिनि। वेझे माज़ीअ में असां वटि तमामु वॾो रागी जेको मौसीक़ी जी यूनिवर्सिटी सम्झो वञे त उस्ताद मंज़ूर अली ख़ान, जिन जी वर्सी 9 सेप्टेम्बर में गुज़री, कुझु ॾींहं अॻु गुज़री। उस्ताद मंज़ूर अली ख़ान अचे ऐं उनजे वॾड़नि अचे। सभिनी खां पहिरियां सिंध में शिकारपुर वसाई ऐं सिंधी सिखिया। बुनियादी तौर ते हिननि जो ताल्लुक़ ग्वालियर सां हुयो। त पंजाबी इन्हनि जी मादरी ॿोली आहे। अञा बि इन्हनि जे घरनि में पंजाबी ॻाल्हाई वञे थी। असांजा सभई दोस्त आहिनि, ख़ासि करे ज़ुल्फ़िकार मज़हर ऐं इन्हनि जी टहीअ जा मुख़्तलिफ़ जेके रागी आहिनि, इन्हनि जा सौट मारोट मासा त सभई उहे असां गॾु कमु कंदा रहनि था। असांजा कलीग्स आहिनि, दोस्त आहिनि। शिकारपुर खां पोइ इन्हनि अची टंडो आदम वसायो। टंडे आदम में उस्ताद मंज़ूर अली ख़ान फ़न जा वाहुड़ वहाए छॾिया। हिकिड़ो चश्मो हो, सिर्फ़ु सर चश्मो न हो, चश्मो हो जंहिं मंझां अलाए केतिरा प्यासा सैराब थिया। यानी सिंध खे अलाए केॾा वॾा फ़नकार फ़क़ति हिकिड़े मंज़ूर अली ख़ान जे तुफ़ैल मिलिया, उनजे शागिर्दनि मंझां मिलिया। वॾा वॾा नाला उस्ताद गुलज़ार अली ख़ान ऐं उस्ताद मोहम्मद यूसुफ़, वहीद अली जे तोड़ीक भाणे जो हो रिश्ते में उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो। पर वहीद अली ॿुधाईंदो हो त मूंसां बि उअं ई पेश ईंदो हुयो, उस्ताद वांगुरु सख़्तीअ सां, जीअं ॿियनि आम शागिर्दनि सां पेश ईंदो हुयो उस्ताद मंज़ूर अली ख़ान साहिबु। अनवर हुसैन विस्तड़ो, मारूफ़ फ़नकारनि में उस्ताद अनवर अली ख़ान सांगी, जेको लाड़काणे में पंहिंजी दुही दुखाए वेठो आहे ऐं मुख़्तलिफ़ शागिर्दनि खे मौसीक़ी जी तरबियत ॾिए पियो, तालीम ॾिए पियो। दीन मोहम्मद दमसाज़ ऐं ॿिया केतिरा ई उस्ताद मंज़ूर अली ख़ान जा शागिर्द। वरी शागिर्दनि जा शागिर्द निकिता, यानी गुलज़ार अली ख़ान वरी हनीफ़ लाशारी पैदा कयो, गुलज़ार अली ख़ान गफ़ूर सूमरो पैदा कयो, गुलज़ार अली ख़ान हमीद राजपर पैदा कयो, गुलज़ार अली ख़ान ग़ुलाम शबीर समो पैदा कयो। त हिकिड़ा त आहिनि जेके नस्ल जे लिहाज़ खां उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो औलाद आहिनि, हिकिड़ा वरी उनजे शागिर्दनि वारो औलाद आहिनि जेके उन फ़न खे अॻिते वधाइनि पिया। तो ज़ुल्फ़िकार अली ऐं मज़हर हुसैन इहे बि रिश्ते में उस्ताद मंज़ूर अली ख़ान जा भाणेजा थियनि, उस्ताद बीबे ख़ान जा पोटा थियनि। उस्ताद बीबो ख़ान बि ग्वालियर जो तमामु वॾो गवैयो गुज़रियो। कॾहिं उन्हनि जी आवाज़ खे बि शामिलु कंदासूं। केॾा वॾा गवैया सिंध पैदा कया आहिनि। ऐं ख़ासि तौर ते जॾहिं शास्त्रीय संगीत जो ज़िक्र कयूं था, सिंध जी हिकिड़ी पंहिंजी मौसीक़ी त अलॻि आहे, लोक मौसीक़ी। ऐं असां वटि वरी सुभाणे मां तव्हांखे इंडस मेलोडीज़ में ॿुधाईंदुसि, जेका मूं प्लेलिस्ट तरतीब ॾिनी आहे उनजी। त असां वटि हिकिड़ो ॿियो यानर आहे, हिकिड़ी ॿी सिंफ़ आहे मौसीक़ीअ जी, जेका आहे फोक क्लासिकल। फोक बि ऐं क्लासिकल बि। मिठू कच्छी हुनजो तमामु वॾो हिकिड़ो गुलूकार हुयो। सो असांखे पंहिंजे धरतीअ जे सुरनि जी ऐं सुरनि जे सिंफ़ुनि जी ख़बर हुजणु घुरिजे त उहे कहिड़ियूं सिंफ़ूं आहिनि मौसीक़ीअ सां, शाइरीअ सां वाबस्ता, सलहाड़ियल, जेके प्योरली असांजे पंहिंजे धरतीअ जूं इंडिजीनियस आहिनि। जेतोणीकि शास्त्रीय संगीत असां वटि हिंदुस्तान मंझां आयो, पर उनजे बावजूदि बि उनखे सिंधीटाइज़ कयो उस्ताद मंज़ूर अली ख़ान जहिड़नि गवैयनि। शामिलु करियूं था हिते असां मक़सूद गुल साईं जो ख़ूबसूरत तख़य्युल अल्ताफ़ समय जे आवाज़ में। के माण्हू दूर हुजनि त बि वेझा थींदा आहिनि। वांगुर प्यारा थींदा आहिनि। के माण्हू दूर हुजनि त वेझा थींदा आहिनि। के घाव बि गुलड़नि वांगुर प्यारा थींदा के माण्हू जेकी प्यार ॾियनि था पहिरियां से कीअं ॾुख ॾियनि था। जेकी प्यार ॾियनि था
खां पोइ ॾींहं टपी जीअं काड़ा थींदा आहिनि के घाव बि गुलड़नि वांगुर प्यारा थींदा आहिनि के माण्हू चकरे ॾिसु गुलड़नि सां गॾु कंडा थींदा आहिनि के घाव बि गुलड़नि वांगुर प्यारा थींदा आहिनि के के माण्हू दूर हुजनि त बि वेझा थींदा आहिनि के घाव बि गुलड़नि वांगुरु प्यारा थींदा आहिनि। मक़सूद गुल जे ॿोलनि खे ॿुधी रहिया हुआसीं असां अल्ताफ़ समय जे आवाज़ में। प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं जेको रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में पेश कयो पियो वञे। आऊं आहियां अवां सां गॾु यासिर काज़ी। मक़सूद गुल साहब जो ही सुहिणो ग़ज़ल जंहिंमें यकीनन विछोड़े जो वर्ताप हो, उन जे बावजूद बि इन ॻाल्हि जी पक हुई ऐं इन ॻाल्हि जी आथत हुई त पंहिंजा जेकॾहिं गॾु न बि हुजनि तॾहिं बि उन्हनि जी ख़ुशबू साहनि में समायल हूंदी आहे। मूंखे हिकिड़े ॿिए तसव्वुफ़ जे रंगनि सां सजायल मक़सूद साईं जी ग़ज़ल जूं कुझु सिटूं थी यादि पवनि जेके तव्हांजी ख़िदमत में पेश कंदुसि। नज़र जे तीर सां फटे लुछण बि कोन थो ॾिए, नज़र जे तीर सां फटे लुछण बि कोन थो ॾिए, गुनाह छा सवाब छा पुछण बि कोन थो ॾिए, ज़मीर जूं हक़ीक़तूं फ़क़ीह जूं फ़ज़ीलतूं, ज़मीर जूं हक़ीक़तूं फ़क़ीह जूं फ़ज़ीलतूं, चई बि कोन थो सघे चवण बि कोन थो ॾिए, अजीब बेनियाज़ खे कजे भला त छा कजे, अजीब बेनियाज़ खे कजे भला त छा कजे, अचे बि कोन थो पिरी अचण बि कोन थो ॾिए, अजीब बेनियाज़ खे कजे भला त छा कजे, अचे बि कोन थो पिरी अचण बि कोन थो ॾिए, ऐं हबीब जे हुज़ूर में अजीब ही अदालतूं, हबीब जे हुज़ूर में अजीब ही अदालतूं, खिलण ता गुनाह पर रोअण बि कोन थो ॾिए, ग़रीब बेगुनाह जो नसीब आ निगाह जो, ग़रीब बेगुनाह जो नसीब आ निगाह जो, ॾिसण घुरां मगर ॾिसण बि कोन थो ॾिए, नज़र जे तीर सां फटे लुछण बि कोन थो ॾिए, गुनाह छा सवाब छा पुछण बि कोन थो ॾिए। त
त ही ख़ूबसूरत सिटरूं हुयूं मक़सूद गुल साईं जूं, जंहिंखे असां प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं में शामिल कयोसीं। प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं में मुख़्तलिफ़ रंग असां अवां जी ख़िदमत में पेश करण जो एहतमाम कंदा आहियूं। असांजे मुख़्तलिफ़ सीज़न्स में जेके असांजा मुख़्तलिफ़ ॿुधंदड़ रहिया आहिनि, लिसनर्स रहिया आहिनि, यकीनी तौर ते उहे ॼाणनि था त असां रेडियो कॉलम्स जे सिलसिलनि खे बि शामिल कंदा आहियूं, मुख़्तलिफ़ शख़्सियतुनि सां ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे शामिल कंदा आहियूं ऐं उन सां गॾोगॾु नौजवाननि जे लाइ उत्साह जो बाइस बणजंदड़ इंस्पायरेशन जेके मुख़्तलिफ़ किरदार हूंदा आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो बि असीं अवां ताईं सूरज शाखूं कढियूं जे रस्ते पहुचाईंदा आहियूं। हिकिड़ी ब्राइट शागिर्दियाणी जेका पंहिंजे करियर जे लिहाज़ खां, पंहिंजे एजुकेशनल अकेडमिक करियर जे लिहाज़ खां, पंहिंजे तालीमी सफ़र जे लिहाज़ खां हिन वक़्तु ग्रेजुएशन जे मरहले में आहे, दवा साज़ीअ जो इल्मु सिखे पई, फार्मेसी जी स्टूडेंट आहे नवाबशाह में, उनजो असुल ताल्लुक़ लाड़काणे सां आहे ऐं उन पंहिंजी अवरचाईअ सां थोरी एक्स्ट्रा मेहनत ऐड करे, जेतिरी मेहनत सभई ॿारड़ा कनि था उन में एक्स्ट्रा एफर्ट ऐड करे पंहिंजो हिकिड़ो निरालो मुक़ाम माणण जो जेको गस आहे उन ते सफ़र शुरू कयो आहे ऐं उहो जेको सफ़र शुरू कयो आहे यकीनी तौर ते उहो जंहिं मंज़िल तरफ़ वधे पियो उहा मंज़िल कामयाबीअ जी आहे, उहा मंज़िल आउटस्टैंडिंग मंज़िल आहे। त मां ईअं चई सघां थो त हिकिड़ो असां वटि सुपर स्टार इन मेकिंग आहे, या ईअं चई सघिजे थो त हिकिड़ो डिफरेंट ऐं आउटस्टैंडिंग क़िस्म जो आइकॉन पंहिंजे इब्तिदाई सफ़र में आहे। नौजवाननि जे उत्साह जे लाइ, छाकाणि त नौजवाननि जो वॾो अंग हिन प्रोग्राम खे ॿुधे थो, मूं चाहियो पई त उन सां ॻाल्हि ॿोल तव्हां ताईं पहुचाइजे। जेके मुख़्तलिफ़ उमिरियुनि सां तालुक़ रखंदड़ माण्हू आहिनि, मुख़्तलिफ़ मकतबे फ़िक्र सां तालुक़ रखंदड़ माण्हू आहिनि, उहे बि उत्साह माणींदा ऐं ख़ासि तौर ते पंहिंजनि ॿारड़नि जे लाइ उत्साह माणींदा ऐं नौजवान सौं सिधो उन मां उत्साह माणींदा। हिन ॿारड़ीअ जो नालो आहे सपना नुसरत ऐं जेका हींअर मूंसां गॾु ऑनलाइन मौजूदु आहे लाड़काणे मंझां। उन सां असां मुख़्तसिर ॻाल्हि ॿोल कंदासूं ऐं पुछंदासूं त उहो लिटिल एक्स्ट्रा छा आहे जेको हुन ऐड कयो आहे पंहिंजी महिनत में ऐं जंहिंजे करे हू असांखे मुख़्तलिफ़ ब्लॉग्स में बि नज़र अचे थी, मुख़्तलिफ़ को करिकुलर एक्टिविटीज़ में, हमनिसाबी सरगर्मियुनि में बि नज़र अचे थी ऐं तख़लीक़ी ज़हन रखंदड़ सेहतमंद सरगर्मियुनि में जेका मसरूफ़ी नौजवान आहे उहा कामयाबीअ जे रस्ते तरफ़ वधे पई त उन ॾस ऐं गस कहिड़ो वरितो आहे जंहिं ते अमल करे ॿिया शागिर्द बि कुझु न कुझु पिराए सघनि। सो सपना नुसरत असां सां गॾु मौजूदु आहे लाड़काणे खां, जंहिंसां गुफ़्तगू कंदासूं। अस्सलाम वालेकुम सपना, असीं तव्हांखे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं में भलीकार था चऊं। वालेकुम अस्सलाम, महिरबानी। सभिनी खां पहिरियों सपना इहो ॿुधायो त छा अॼु खां पहिरियां कॾहिं तव्हांखे थियो आहे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ॿुधण जो, उनजो कोई बि प्रोग्राम या नशरियात जो कोई बि हिसो ॿुधण जो, या अॼु पहिरियों भेरो ई तव्हां प्रोग्राम ॿुधो पियूं, छाकाणि त अव्हांजो पंहिंजो आवाज़, अव्हांजो पंहिंजो इंटरव्यू हिन प्रोग्राम में शामिल आहे? सूरज शाखूं कढियूं अक्सर ॿुधंदा रहंदा आहियूं असां। वॾी महिरबानी सपना, ऐं सुठी ॻाल्हि आहे जो पाण जंहिं प्रोग्राम में जंहिं स्लॉट में मुखातिब आहियूं उहो बि सूरज शाखूं कढियूं ई आहे जेको हिन खां अॻु में तव्हांखे ॿुधण जो इतफ़ाक़ थियो आहे। पर असां उमेद करियूं था त तव्हां अॻिते असांजा ॿिया प्रोग्राम्स बि ॿुधंदा ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ॿुधंदा। असां पंहिंजे सामाइन खे मुख़्तसिर तारुफ़ त तव्हांजो पहुचायोसीं ॻाल्हि ॿोल करण खां अॻु में, तव्हां सां कनेक्ट करण खां अॻु में, पर तव्हां थोरो तफ़सील सां ॿुधायो त तव्हां नवाबशाह में पढ़ो पियूं, त तव्हां पीपल्स मेडिकल यूनिवर्सिटी जे कहिड़े शोबे में आहियो ऐं उते काएं साल जूं तालिब इल्म आहियो, शागिर्द आहियो ऐं केतिरनि सालनि में तव्हांजी इहा डिग्री मुकमल थींदी? आउं फार्मेसी शोबे IPS इंस्टीट्यूट पीपल्स यूनिवर्सिटी नवाबशाह में पढ़ा पई, सेकंड प्रॉफ में। आई विल कंप्लीट माई ग्रेजुएशन आफ्टर 3 years in 2023। इंशाअल्लाह असां तव्हांजे लाइ पुरुमीद बि आहियूं ऐं दुआगो बि आहियूं ऐं तव्हांजी हीअ जेका मोस्ट रीसेंट मोस्ट करंट जेका डिग्री आहे उनजी कामयाबीअ सां तकमील जे लाइ बि असां यकीनन तव्हांजे लाइ दुआगो आहियूं। हाणे थोरो असांखे ॿुधायो त इन खां पहिरीं वारी तव्हांजी तालीम किथे रही, कहिड़नि कहिड़नि स्कूल्स ऐं तालीमी इदारनि में रही, यानी मुंहिंजी मुराद आहे प्राइमरी एजुकेशन, सेकेंडरी, हायर सेकेंडरी एजुकेशन तव्हांजी किथे रही ऐं उन में तव्हांजी पोज़ीशन छा रही, यानी तव्हां केतिरा होशियारु ॿार हुयो, उन में केतिरा ब्राइट स्टूडेंट हुयो, हाणे जीअं आहियो ईअं ई हुयो या इन खां अॻु में तव्हां इम्प्रूव कयो आहे, गाहे बगाहे तव्हां हिते पहुता आहियो? मुंहिंजी वेरी बेसिक एजुकेशन, प्राइमरी एजुकेशन मुंहिंजे पंहिंजे ॻोठ प्रेस बंबो खान चांडवी मां ई थी, प्राइमरी गर्ल्स स्कूल एंड देन सेकेंडरी एजुकेशन गैलेक्सी ग्रामर हाई स्कूल लाड़काना मां मूं हासिल कई। इंटरमीडिएट एजुकेशन गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज लाड़काना मां हासिल कई। सेकेंडरी एजुकेशन में मुंहिंजो A ग्रेड ऐं इंटरमीडिएट एजुकेशन में मुंहिंजो A1 ग्रेड आयो। मुंहिंजी हिन तालीम जे दौरान मुंहिंजे टीचर्स रिमार्केबल रोल प्ले कयो, जंहिंमें उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई जे करे मूं में लिखण जो इंथुसिज़म क्रिएट थी, मूं में हिकु क्यूरियोसिटी आई लर्निंग जी। ज़बरदस्त, ॾाढो सुठो पियो लॻे। हिकु कामयाब ऐं मिसाली शागिर्द जे कामयाबियुनि जो सफ़र जेको एतिरो तवील त कोन्हे पर उहो ॿुधंदे ॾाढो सुठो पियो लॻे ऐं मूंखे उमेद आहे त तव्हांजे उमिरि जा ॿार, तव्हांजा हम उमिरि ॿार उन मंझां पिराईंदा।
पर हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ॿुधायो, पंहिंजो पाण में आहियूं, त इहो जेको तव्हां मुख़्तलिफ़ इदारनि जो ज़िक्र कयो, पंहिंजनि स्कूलनि कॉलेजिस जो ज़िक्र कयो, त सभिनी जे आख़िर में तव्हां चयो लाड़काणा मां, लाड़काणा, इहो लाड़काणा आहे या लाड़काणे मां? मूंखे ॿुधाइजो, छाकाणि त सिंध जो नक्शो मूं गौर सां ॾिठो आहे, हुन में लाड़काणा नाले त कोई बि शहर मौजूदु कोन्हे। इहो लाड़काणो हूंदो या लाड़काणे मां? कंफर्म करियो, इहो को नओं शहर त कोन्हे? जी जी, लाड़काणे मां। ज़बरदस्त, तांजो ताल्लुक़ आहे लाड़काणे सां। लाड़काणे जे बारे में अशरफ ज़मान पीर चंद्रामी चयो त अदब हुजे या सियासत, तारीख़ या तमद्दुन, हर दौर में रहियो आहे मुमताज़ लाड़काणो। लाड़काणो यकीनन अदीबन, शाइरनि, दानिशवरनि, मज़हबी स्कॉलर्स ऐं अदाकारनि, सदाकारनि, हिदायतकारनि, फ़नकारनि जो शहर रहियो आहे। पर सपने तव्हां जॾहिं ॻाल्हि ॿोल कई पए त पंहिंजी जनम भूमिअ जे हवाले सां ज़िक्र कंदे तव्हां ॻोठ जो नालो खयो, ॻोठ भंबो ख़ान चांडियो, ऐं मूंखे क्लिक थियो इहो नालो, त छा इहो उहो ई ॻोठ आहे? मुंहिंजी बि रहनुमाई कजो ऐं ॿुधंदड़नि जी बि, जेका जनम भूमि आहे सिंध जे नामियारे आलिम, अदीब, दानिशवर, मुहक़िक़, मुसन्निफ़, मुअल्लिम, मुदब्बिर, मुअल्लिफ़, मुतर्जुम, बिलख़ुसूस क़ुरान पाक जे मुतर्जुम अल्लामा ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासमी साहब जन जो। जी बिल्कुलु, इहो ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासमी जिन जो ई ॻोठ आहे ऐं उन्हनि केतिरा ई PhD स्कॉलर तयारु कया हुया। तव्हां बिल्कुलु सही चयो, तक़रीबन 80 जे लॻभॻि 80 खां मथे आहे तादाद उन्हनि जे शागिर्दनि जो। मुख़्तलिफ़ आलिम, यानी आलिम जिन जा शागिर्द आहिनि, जिन पंहिंजा PhD जा मक़ाला अल्लामा ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासमी साहब जी निगरानी में लिखिया, जंहिंमें फ़क़ति सिंधीअ जा आलिम कोन हुया बल्कि अरबी ऐं फ़ारसी जा आलिम बि हुआ, जिन पंहिंजा मक़ाला, तहक़ीक़ी मक़ाला बिलख़ुसूस इस्लामी तारीख़ जा मुख़्तलिफ़ मौज़ू जेके आहिनि ऐं मुख़्तलिफ़ शख़्सियतुनि ते, जिन मां के मुहद्दिस हुया, जिन में के मज़हबी स्कॉलर्स हुया, उन्हनि जी शख़्सियत ऐं अदबी ख़िदमतुनि ते उन्हनि जा मक़ाला लिखियल आहिनि। ॾाढो सुठो, ऐं ॼाणे ख़ुशी थी त उन ई जनम भूमिअ मंझां तव्हां बि जनम वरितो आहे। अच्छा सपना, इहो ॿुधायो त तव्हांजी जेका लिखण जी इंस्पायरेशन आहे, लिखण जो इत्साह तव्हांखे किथां मिलियो? घर मां मिलियो, उस्तादनि खां मिलियो, पंहिंजे सोबत मां मिलियो, तव्हांजे सहेलियुनि में, तव्हांजे हम मकतब शागिर्दनि शागिर्दियाणनि मंझि को अहिड़ो माहौल हुयो, को कॉम्पिटिशन जो माहौल हुयो जंहिं मंझां तव्हां सिखियो? लिखण जो इत्साह तव्हांखे कीअं मिलियो, छाकाणि तव्हां ब्लॉगर आहियो, कॉलम नवीस आहियो, मज़मून निगार आहियो, ऐं तव्हां लिखण जो आगाज़ बि करे छॾियो आहे? न फ़क़ति लिखण जो आगाज़ कयो आहे बल्कि छपजण जो आगाज़ बि तव्हांजो थी चुको आहे। फर्स्ट ऑफ ऑल, राइटिंग हिकु अहिड़ो ज़रियो आहे जंहिंजे ज़रिए असां पंहिंजा आइडियाज़, इनोवेशन्स एक्सप्रेस करे सघूं था इन द रिटन फॉर्म। असांजी कंहिं बि हैबिट डेवलप करण में असांजी फैमिली, असांजा टीचर्स, असांजी सराउंडिंग जेके इर्द गिर्द माण्हू रहनि था, उन्हनि जो ग्रेट रोल हूंदो आहे। मूं इंस्पायर थियमि पंहिंजे नाने अबू जी लिखणनि मां, सिकंदर हुसैन। मां जॾहिं बि उन्हनि जी लिखणियूं पढ़ियूं आहिनि त मुंहिंजे ज़हन ते हिकु नई तख़लीक़ जा ख़्याल तरी ईंदा आहिनि। ॾाढो ज़बरदस्त, तव्हांजा नाना बाबा आहिनि सिकंदर चांडियो साहब। असांखे इहो ॿुधाइजो ऐं असांजे सामईन खे त उन्हनि जूं लिखणियूं नसरत ते मुश्तमिल हुयूं या हुननि नज़्म लिखियो हुयो? उन्हनि नसर लिखियो, उन्हनि पंहिंजी आत्म किथा ते लिखियो, मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते कुझु कॉलम लिखिया हुया, उन्हनि शाइरी कॾहिं बि न कई। देन मुंहिंजी इंस्पायरेशन मुंहिंजी अम्मी नुसरत चांडियो आहे। उहो हिकु अज़ीम उस्ताद आहे, शॉर्ट स्टोरी राइटर बि आहे ऐं कॉलम निगार बि आहे। उन्हनि जो हमेशह असांजी तालीम में आला किरदारु ई रहियो आहे। माशाअल्लाह, ॾाढो सुठो लॻो तव्हांजे नाना बाबा जे बारे में ॼाणे, ऐं इहा बि ख़ुशी थी त तव्हां सिंधी ॿोलीअ जी उभरंदड़ कहाणीकार नुसरत चांडियो जी धीउ आहियो। मूंखे ॿुधाइजो सपना, त पहिरियों भेरो तव्हांखे कॾहिं इन ॻाल्हि जो अहसासु थियो त तव्हां बि लिखी सघो था? तव्हांजी पहिरीं तहरीर कहिड़ी हुई, कहिड़े मौज़ूअ ते हुई, ऐं उहा तव्हां कॾहिं लिखी हुई ऐं तव्हांखां कंहिं लिखाई हुई? मुंहिंजी पहिरीं लिखणी 8th क्लास में 2014 में किताबनि बाबति हुई। किताब असांजा सचा रहनुमा आहिनि ऐं सचा दोस्त आहिनि। उहा लिखणी क्लास टीचर जे तरफ़ां मिली हुई। मूं कंहिंखे करेक्शन लाइ न लिखारियो हुयो, न ई किथे पब्लिश थी हुई। तमामु हार्ट टू हार्ट लिखी हुई। हिकिड़ा नेचुरल व्यूज़ हूंदा आहिनि जेके असांखे एक्सप्रेस करण में असांखे राहत मिलंदी आहे। ज़बरदस्त, अव्हांजो इंटरव्यू हींअर नशर थिए पियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां, ऐं प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं, ऐं मां आहियां पंहिंजे सामिन सां गॾु यासिर काज़ी। असां सां गॾु मौजूदु आहे सपना नुसरत, जंहिंसां असां ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे तव्हां ताईं पहुचायूं पिया। ब्लॉगर आहे, कॉलम नवीस आहे, राइटर आहे, ऐं उन सां गॾोगॾु स्टूडेंट आहे जंहिंसां असां ॻाल्हि ॿोल करियूं पिया। अच्छा सपना, इहो तव्हां पहिरीं लिखणी जे बारे में ॿुधायो। पहिरीं अंग्रेज़ी लिखणी तव्हांजी कॾहिं तख़लीक़ थी, तव्हां कॾहिं लिखी, ऐं छा पहिरीं लिखणी तव्हांजी छपी हुई, ऐं छपी हुई त किथे छपी हुई? कुझु असांखे पंहिंजे अंग्रेज़ी राइटअप्स, अंग्रेज़ी ब्लॉग्स जे बारे में ॿुधायो असांजे सामईन खे। ऐं गॾोगॾु इहो बि ॿुधायो त तव्हांखे सिंधीअ में लिखण में, पंहिंजी मादरी ॿोलीअ में लिखण में आसानी थी थिए, सवलाई थी थिए, या तव्हां अंग्रेज़ीअ में लिखण में वधीक कंफर्टेबल महसूसु करियो था, सहूलियत महसूसु करियो था?
मुंहिंजो पहिरियों ब्लॉग सिंध कोरियर ते पब्लिश थियो हुयो, जेका ऑनलाइन पब्लिकेशन वेबसाइट आहे। उन ब्लॉग जो टाइटल आहे आराम्स आर विंग्स टू फ्लाई, जिन में मूं पंहिंजी लॉकडाउन जे दौरान सरगर्मियुनि जो ज़िक्र कयो आहे, कहिड़ी कहिड़ी मूं सरगर्मियूं कयूं ऐं कहिड़े कहिड़े चैलेंजिस खे फेस कयोसीं, असांजी सिखणियुनि बाबति। मूंखे इंग्लिश में लिखण में वधीक आसानी थींदी आहे ऐं जेके ख़्याल जनम वठंदा आहिनि, जेका तकलीफ़ उहा इंग्लिश में ईंदी आहे। हर लिखणी में पंहिंजी इनफ़रादियत हूंदी आहे। ॾाढो सुठो सपना, तव्हांजा जेके जवाब आहिनि उहे उमेद अफ़ज़ा आहिनि ऐं यकीनन उन्हनि खे ॿुधी नौजवाननि जी हिमत अफ़ज़ाई थींदी हूंदी। हिकिड़ो सुवाल मुंहिंजे ज़हन में अचे थो, छाकाणि त जंहिं माहौल में तव्हां पढ़िया आहियो या पढ़ो पिया ऐं ख़ासि तौर ते हायर सेकेंडरी एजुकेशन ताईं, उनखां पोइ अॻिते ग्रेजुएशन ऐं मास्टर्स में बि जेके कॉलेज साइड ते एज़ एक्सटर्नल कैंडिडेट्स, ॿाहिरनि कैंडिडेट्स जे तौर ते जेके शागिर्द मुख़्तलिफ़ इम्तिहान ॾियनि था, उते कॉपी कल्चर जो रुझान ॾाढो आहे, जंहिंजे करे अंग्रेज़ीअ में महारत त हिकिड़ी ॾुखी ॻाल्हि आहे, पर पंहिंजा जेके बुनियादी सब्जेक्ट्स आहिनि, बुनियादी जेके मज़मून आहिनि, उन्हनि में बि महारत असांजे शागिर्दनि में नाहे हूंदी। उन माहौल में रही, उन माहौल में पढ़ी, साॻे गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज लाड़काणे में पढ़ी करे तव्हां जे ब्रॉटअप में, तव्हांजी तरबियत में, तव्हांजी तालीम में कहिड़ो फ़र्क़ु आहे? उहो लिटिल एक्स्ट्रा कहिड़ो आहे जेको एक्स्ट्रा ऑर्डिनरी थो बणाए तव्हांखे? ऐं तव्हां अहिड़ी कहिड़ी एफर्ट कई आहे या तव्हांजे वालिदैन कहिड़ी अहिड़ी कोशिश कई आहे जंहिंजे करे तव्हां आम शागिर्दनि खां मुख़्तलिफ़ आहियो? पंहिंजे सब्जेक्ट्स में बि तव्हां जूं अवरचाई सां तव्हां उहे इम्तिहान पास कया, मार्कूं सुठियूं आयूं, अंग्रेज़ी सुठी आहे, को करिकुलर एक्टिविटीज़ में पार्टिसिपेट करियो पिया, हिकिड़ी सुठी अदीबा पंहिंजे इब्तिदाई सफ़र में आहे। कुझु असांखे टिप्स ॾियो असांजे नौजवान खे, त तव्हां अहिड़ो छा कयो जंहिंजे करे तव्हां डिफरेंट ॿारड़ा थी उभरियो? इहा सभु मुंहिंजी पंहिंजी कोशिशि आहे। मूं को कोचिंग सेंटर जॉइन न कयो ऐं न ई कंहिं इंग्लिश मीडियम स्कूल मां तालीम हासिल कई। अगरि कंहिं शइ जी मुंझ में काशी न अचणु, उन्हनि शयुनि खे गिव अप न कंदी हुयमि कॾहिं बि, उन्हनि जी तरफ़ वधंदी हुयमि त उन्हनि जे बारे में अञा वधीक खोजना करणु, त इन शयुनि जी करेक्शन कीअं थी सघे थी, मॉडिफिकेशन कीअं थी सघे थी। मूं किताबनि खे पंहिंजी मदद जो ज़रियो बणायो। ॾाढो चङो। मुतालियो त यकीनी तौर ते सभिनी खां वधीक सुठो मशग़लो आहे ऐं किताब सभिनी खां बहितरीनु दोस्त आहे, जंहिंखां वधीक को सिंसियर दोस्त थी नथो सघे जेको फ़क़ति तव्हांखे ॾिए थो, तव्हां खां वठे कुझु बि कोन थो। हाणे मूंखे इहो ॿुधायो, असांजे सामीन खे ॿुधायो, असांजे ॿुधंदड़नि खे इहो ॿुधायो त तव्हां कहिड़े क़िस्म जा किताब पढ़ंदियूं आहियो ऐं किताबनि पढ़ण जे हवाले सां कहिड़ो किताब पढ़िजे इहा चूंड कीअं कंदियूं आहियो? मुंहिंजो रुझान तारीख़, कानून, फ़लसफ़ो, लिटरेचर, करंट अफेयर, नॉवल, इन्हनि सां मुंहिंजी ॾाढी दिलचस्पी आहे। कुझु असांखे ॿुधायो त तव्हां हिन वक़्तु ताईं जेके ब्लॉग्स लिखिया आहिनि ख़ासि तौर ते अंग्रेज़ीअ में, उहे कहिड़नि कहिड़नि मौज़ूअनि ते लिखिया आहिनि ऐं उहे कहिड़ा कहिड़ा मौज़ू आहिनि जेके तव्हांजे सोच में आहिनि, जेके तव्हांजे प्लानिंग में आहिनि, जेके पाइपलाइन में आहिनि, जिन ते लिखण जे लाइ वेझे मुस्तक़बिल में तव्हां इरादो रखो थियो? मुंहिंजा हिन वक़्त ताईं 5 ब्लॉग शाया थी चुका आहिनि सिंध कोरियर ते। पहिरें ब्लॉग में मूं ज़िक्र कयो आहे पंहिंजी सरगर्मियुनि जो लॉकडाउन जे दौरान। ॿिए कॉलम में मूं ज़िक्र कयो आहे अज़ीम मुफ़क्किर कार्ल मार्क्स। टें ब्लॉग में मूं ज़िक्र कयो आहे नौजवाननि जो किरदार समाज में। चौथे ब्लॉग में मूं ज़िक्र कयो आहे पंहिंजो ओपिनियन ॾिनो आहे असांजी मुल्क जी आज़ादीअ जे बाबति। 5 ब्लॉग में मूं अज़ीम साइंसदान स्टीफन हॉकिंग बाबति ज़िक्र कयो आहे। हिन ताईं जेके मनसूबे में मुंहिंजूं लिखणियूं आहिनि उहे आहिनि मदर टेरेसा, विलियम शेक्सपियर ऐं मुग़लनि जी तारीख़ जे बाबति। ॾाढो सुठो। जिन मौज़ुअनि ते तव्हां लिखियो आहे उन जे बारे में बि ॼाणे सुठो लॻो ऐं यकीनी तौर ते उहे पढ़ण जोगा राइटअप्स हूंदा ऐं उन सां गॾोगॾु जिन ते तव्हां लिखणु चाहियो थियूं, कलम खणणु चाहियो थियूं, उहे बि ॾाढा मोचारा मौज़ू आहिनि। पर तव्हांजे आसपास हर कंहिंजे आसपास हिकिड़ा अहिड़ा अनसंग हीरोज़ हूंदा आहिनि, हिकिड़ा अहिड़ा कैरेक्टर्स हूंदा आहिनि, हिकिड़ियूं अहिड़ियूं शख़्सियतूं हूंदियूं आहिनि जिन जो वॾो कंट्रीब्यूशन हूंदो आहे पंहिंजे मुआशरे में, पर उन्हनि खे कोई नाहे सुञाणींदो। मां तव्हांखे ज़रूरु इहा गुज़ारिश कंदुसि त अहिड़नि अनसंग हीरोज़ ते बि लिखो जिन जो तमामु वॾो कंट्रीब्यूशन आहे, पर उन्हनि खे सिंध नथी सुञाणे, दुनिया नथी सुञाणे, त तव्हां उन्हनि ते बि लिखो। छा असां उमेद करियूं? जी बिल्कुलु ज़रूरु लिखबो। उन्हनि शख़्सियतुनि ते जिन जे बारे में शायदि न लिखियो वियो आहे, ज़रूरु पंहिंजे कलम जे ज़रिए, पंहिंजे कलम जी ताक़त सां उन्हनि जी शख़्सियतुनि ते सोजरो ज़रूरु विझंदमि। थैंक यू वेरी मच, वॾी महिरबानी। तव्हांखे कीअं लॻंदो जेकॾहिं मां तव्हांजे शहर लाड़काणे, तव्हांजो तालुक़ु लाड़काणे सां आहे, बंबे ख़ान चांडे सां आहे, हिकिड़ो अहिड़ो गीत ॿुधायां जंहिंमें तव्हांजे शहर लाड़काणे जी साराह थियल हुजे, त तव्हांखे कीअं लॻंदो? तमामु बहितरीनु लॻंदो। लाड़काणो अॼु जो शहर न आहे, क़दीम शहर आहे, मोहन जे दड़े जो शहर आहे। त पोइ देरि छा जी सामईन जेके मुंहिंजा पुराणा ॿुधंदड़ आहिनि, यकीनी तौर ते उन्हनि जी ख़िदमत में त मां वरियनि खां वठी इहो गीत वॼायां पियो, पर लाड़काणे वासी उहे मुंहिंजा दोस्त जेके पहिरियों दफ़ो हिन प्रोग्राम में नशियाती सफ़र में मुंहिंजा हमसफ़र आहिनि, उन्हनि खे इन सिंधी मशहूर पहाके ते आधारियल ही गीत ॿुधायां थो फिल्म शहरो फेरोज़ मंझां।
जेको पहाको आहे हुजे ई नाणो त घुम लाड़काणो। अॼुकल्ह उनखे चवंदा आहिनि त हुजे ई नाणो त छॾ लाड़काणो, छाकाणि त लाड़काणो डेवलपमेंट खां एॾो परे शहर आहे जो हाणे जंहिं वटि नाणो अचे थो लाड़काणो छॾे थो वञे, या को मज़दूरीअ सांगे उहो लाड़काणो शहर छॾे थो वञे। सो असां लाड़काणे जे सूंहं जो ज़िक्र कंदासूं त फिल्म शहरो फिरोज़ जे हिन गीत में जेको उस्ताद मोहम्मद यूसुफ ॻायो आहे साराह आहे लाड़काणे जी। अचो त ॿुधूं। जे हुजे खीसे में नाणो घुम भली तूं लाड़काणो। हुजे खीसे में नाणो, जे हुजे खीसे में नाणो घुम भली तू लाड़काणो, घुम भली तू लाड़काणो, जे हुजे खीसे में नाणो। ॾिस मोहन जो दड़ो पिण लाड़काणे जे वञी, ॾिस मोहन जो दड़ो पिण लाड़काणे जे वञी, अॼु त कंदर थी वियो आहो अॻे ॾाढो हसु, अॼु त कंदर थी वियो आहो अॻे ॾाढो हसु, जे हुजे खीसे में नाणो, जे हुजे खीसे में नाणो घुम भली तू लाड़काणो, घुम भली तू लाड़काणो, जे हुजे खीसे में नाणो। ही शहर सिंधु किनारे ते कॾहिं आबाद हो, ही शहर सिंधु किनारे ते कॾहिं आबाद हो, हाण तो वीरान ॾिसजे अॻु त ॾाढो शाद हो, हाण तो वीरान ॾिसजे अॻु त ॾाढो शाद हो, जे हुजे खीसे में नाणो, जे हुजे खीसे में नाणो घुम भली तू लाड़काणो, घुम भली तू लाड़काणो, जे हुजे खीसे में नाणो। हिन शहर जे औज खे गुज़रिया वरह के 5000, हिन शहर जे औज खे गुज़रिया वरह के 5000, पंहिंजी अज़मत जो उजूबो थियो सभई हिन ताल सां, पंहिंजी अज़मत जो उजूबो थियो सभई हिन ताल सां, जे हुजे खीसे में नाणो, जे हुजे खीसे में नाणो घुम भली तू लाड़काणो, घुम भली तू लाड़काणो, जे हुजे खीसे में नाणो। बिखड़ा माण्हू थींदा हुआ बेज़ार कोसी मुंड खां,
मिठड़ा माण्हू थींदा हुआ बेज़ार कोसी मुंद खां शाम थी गई वञी गॾु थींदा हुआ तड़ जे मथां शाम थी गई वञी गॾु थींदा हुआ तड़ जे मथां जे हुजे खीसे में नाणो जे हुजे खीसे में नाणो तुम भली तुम लाड़ थाणो भली तुम लाड़ थाणो जे हुजे खीसे में नाणो ज़ाइफ़ूं पंहिंजे वतन जी दर्द खे चाहींदियूं ज़ाइफ़ूं पंहिंजे वतन जे दर्द खे चाहींदियूं सोन बदिरां ग चिकर जा ठठ सां पाईंदियूं सोन बदिरां ग चिकर जा ठठ सां पाईंदियूं जे हुजे खीसे में नाणो जे हुजे खीसे में नाणो तुम भली तुम लाड़ थाणो तुम भली तुम लाड़ थाणो जे हुजे खीसे में जी मुंहिंजा साईं तव्हां हीउ गीत ॿुधो असांजे सभिनी सामीन हीउ गीत ॿुधो जे हुजे खीसे में नाणो घुम भली तूं लाड़काणो प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं जेको अव्हांजी ख़िदमत में रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां पेश कयो पियो वञे आहियां अव्हां सां गॾु यासिर काज़ी ऐं मूंसां गॾु ऑनलाइन मौजूदु आहे लाड़काणे मंझां सपना नुसरत ऐं सपना नुसरत हिकु बासलाहियत शागिर्दाणी आहे जेका न फ़क़ति फार्मेसी जी तालीम हासिल करे पई पीपल्स मेडिकल यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसिस नवाबशाह मंझां बल्कि उन सां गॾोगॾु सुठो लिखे पई ब्लॉगर आहे कॉलमिस्ट आहे ऐं उन जा ॿिया मशग़ला कहिड़ा आहिनि ज़रूरु पुछंदासूं उन्हनि खां पर सपना इहो ॿुधायो त तव्हांखे हीउ गीत कीअं लॻो जेको मूं तव्हांखे ॿुधायो तमामु सुठो लॻो ऐं गीत जो हर हिकु लफ़्ज़ तकलीफ़ सां भरियल हुयो ज़िंदाबाद असांखे इहो ॿुधायो सपना त लिखण खां सवाइ तव्हांजा ॿिया मशग़ला कहिड़ा आहिनि ॿियूं हॉबीज़ कहिड़ियूं आहिनि स्पीचिस में बि पार्टिसिपेट कंदी आहियां जिन में मूं मुख़्तलिफ़ हंधनि ते मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते मूं तक़रीरियूं कयूं मुंहिंजी ॿी हॉबी रीडिंग आहे रीडर्स हमेशह अॻवान हूंदा आहिनि ऐं अॻवाननि खे बि मेंटोर जी ज़रूरत हूंदी आहे मिस राबिया दामरा जेका मुंहिंजी मेंटोर रही चुकी आहे ऐं बहितरीनु शख़्सियत आहे ऐं उन खां अलावा मौसीक़ी बि मुंहिंजी हॉबी आहे जंहिंमें मूं शेख अयाज़ जी शाइरीअ जा गीत तमामु दिलचस्पीअ सां ॿुधंदी आहियां सपना नुसरत मूंखे इन ॻाल्हि जी बि ख़ुशी आहे त अक्सर असां वटि पाण सभई पंहिंजे सेकेंड नेम जे तौर ते पंहिंजे नाले जे ॿिए अध जे तौर ते वालिद जो नालो इस्तेमालु कंदा आहिनि पर तव्हां पंहिंजी वालिदा खे उनजी ख़िदमतुनि खे ट्रिब्यूट ॾींदे तव्हां उनजो नालो एड कयो आहे ऐं पंहिंजी सुञाणप सपना नुसरत जे नाले सां कई आहे जेका तमामु मुनफ़रिद ॻाल्हि बि आहे सुहिणी ॻाल्हि बि आहे जंहिंजी मां तव्हांखे मुबारकबाद बि ॾियां थो कुझु नौजवाननि खे पैगाम ॾियो कुझु नौजवाननि खे ॾसु ॾसियो त हू छा कनि हूअं त तव्हांजी ॻाल्हियुनि मंझां पंहिंजी कचहरी मंझां उन्हनि इंस्पायरेशन वरिती हूंदी पर कुझु उन्हनि खे टिप्स ॾियो त हू छा कनि जो हू बि कामयाबीअ सां उन रस्ते जा राही थियनि जंहिं रस्ते जूं तव्हां राही आहियो ऐं इंशाअल्लाह कामयाबी जी मंज़िल तरफ़ वधो पियो नौजवान समाज जा सेहतमंद ज़हन आहिनि ऐं मां सम्झां थी त हिन सभिनि शयुनि ते अमल करण सां हू पंहिंजे वालिदेन जे फ़ख्र जो बास बनबा मां हमेशह कामयाब माण्हुनि खे पंहिंजो आइडियल बणायो आहे ऐं कामयाबी मां इहो मुराद न आहे त जेको माण्हू अॼु वॾी मंज़िल ते आहे कामयाबी मां इहो मुराद आहे त असां एडवर्सिटीज़ खे पेन्स खे उन्हनि चैलेंजिस खे फेस कंदा आहियूं त पोइ असां हिकु कामयाबु शख़्स थी वेंदा आहियूं ऐं मूं हमेशह ख्वाब बंदि अखियुनि सां न पर खुलियल अखियुनि सां ॾिठा आहिनि ऐं उन्हनि खे पूरे करण जी पूरी सलाहियत सां पंहिंजी कोशिशि करे रही आहियां सपना पंहिंजी कचहरी में वधीक मज़ो ईंदो जेकॾहिं मां पंहिंजी प्लेलिस्ट में हिकिड़ो अहिड़ो गीत शामिलु करियां जेको तव्हांखे पसंदि हुजे जेको तव्हां ॿुधणु चाहियो त असां यकीनी तौर ते तव्हांखे ॿुधाईंदे ख़ुशी महसूसु कंदासूं सूरज शाखूं कढियूं जे ऑडियो लाइब्रेरी में छा ॿुधणु चाहींदव वॾी महिरबानी अव्हांजी मौसीक़ी रूह खे राहत ॾींदी आहे ऐं मां शेख अयाज़ जो को गीत ॿुधणु चाहियां थी
त पोइ सामईन अचो त ॿुधूं था सपना नुसरत जे पसंदि ते। उन्हनि चयो त शेख अयाज़ जो कोई बि गीत ॿुधायो त सपना नुसरत जे पसंदि ते। शेख अयाज़ जो ही गीत वॉइसिस ग्रुप जे आवाज़ में, जंहिंमें ॻाल्हि बि उहा ई कयल आहे जेका नौजवाननि खे करणु घुर्जे। हुड़क हलो धीमा हलो, यानी स्लोली एंड ग्रेजुअली विन्स द रेस। भले आहिस्ते हलो, धीमा हलो, पर ग्रेजुअली हलो, हलंदा रहो, मुस्तकिल मिज़ाजी धारियो, किथे बीह न रहो। जेकॾहिं बीह रहंदो त पोइ तव्हांजो हशर सेहड़ वारो थींदो, सहे वारो थींदो, कुमीअ वारो कोन थींदो। कुमीअ जीअं आहिस्ते ई हलो, पर पंहिंजी मंज़िल तरफ़ वधंदा हलो। अचो त ॿुधूं था अयाज़ जो ही इंस्पायरेशनल गीत। जी सामिन तव्हां गीत ॿुधो शेख अयाज़ जो वॉइसिस ग्रुप जे आवाज़ में, बेदिल मसरूर, हनीफ़ शारी, शाहिद भुट्टे ऐं ॿियनि जे ख़ूबसूरत आवाज़नि में ऐं कॉम्पोज़िशन में। मूंखे उमेद आहे तव्हांखे हीउ गीत ज़रूरु पसंदि आयो हूंदो ऐं तव्हांजे लाइ उत्साह जो बाइस बणियो हूंदो। सपना, मां तव्हांजो बेहद थोराइतो आहियां जो तव्हां असांजी हिन महफ़िल में मौजूदु रहियो ऐं सूरज शाखूं कढियूं जहिड़े अहम ऐं घणो ॿुधो वेंदड़ प्रोग्राम में तव्हां असांजे लाइ वक़्तु कढियो ऐं नौजवाननि जी हिमत अफ़ज़ाई जो तव्हां बाइस बणियो। आऊं बि अव्हां जी तमामु घणी शुक्रगुज़ार आहियां जो मां सूरज शाखूं कढियूं जो हिसो बणियमि। वॾी महिरबानी। साईं जा असां गुफ़्तगू करे रहिया हुआसीं सपना नुसरत सां, जेका बासलाहियत शागिर्दियाणी आहे, फार्मेसी जी स्टूडेंट आहे नवाबशाह में। उनजो ताल्लुक़ लाड़काने सां आहे ऐं उन सां गॾोगॾु हूअ राइटर आहे, ब्लॉगर आहे, कॉलम नवीस आहे।
जी मुंहिंजा साईं, अहिड़नि नौजवाननि खे ॾिसी इन उम्मीद जी पक थिए थी, इन ख़्वाब जी ताबीर जी पक थिए थी त सिंध पंहिंजो रोशन सुबुह ज़रूरु पसंदी, जिते खोड़ सारा हवाला असां वटि अहिड़ा आहिनि जेके असांखे मायूस कनि था, जेके असांखे हिकिड़ी अहिड़ी घिटीअ तरफ़ वठी वञनि था जंहिं घिटीअ जे हुन छेड़े ते असांखे फ़क़ति ऊंदहि थी नज़र अचे पई। पर के अहिड़ा किरदार, अहिड़ा ब्राइट पारड़ा बि असांखे नज़र अचनि था जिन खे ॾिसी असांखे सिंध जो मुस्तक़बिल रोशन नज़र अचे थो। ऐं असांखे इन ॻाल्हि जी पक पवे थी त ईअं कॾहिं बि कोन थींदो त हुई सिंध ऐं सिंध वारनि जी ॿोली, इनशाअल्लाह ईअं कॾहिं बि कोन थींदो। सो जेकॾहिं सिंध जो नौजवान नस्ल एॾो जरकणो मुरकणो थी वञे ऐं रोशन सिंध जो ज़ामिन थी वञे त पोइ छो न मां ख़ुशीअ मंझां गलीअ गलीअ ॻाए ॾियां 10,000। यूसुफ शाहीन जो बेहद ख़ूबसूरत तख़य्युल आबिदा परवीन जी आवाज़ में ॿुधूं था ऐं ही बि डेडिकेट करियूं था सपना नुसरत जहिड़नि ॿारड़नि खे, उनखे ऐं उन जी उमिरि सां तालुक़ रखंदड़ उन्हनि नौजवाननि खे अर्पियूं था जिन नौजवाननि में असांजो उम्मीदूं आहिनि, जेके पंहिंजे अंदर जे सोझरे सां, जेके सेहतमंद सरगर्मियुनि सां सिंध खे उजारण जो अज़्म करे उन मंज़िल तरफ़ रवां आहिनि जेका मंज़िल सिंध जी कामयाबी जी मंज़िल आहे, उन जे नामाचारी जी मंज़िल आहे। अचो त ॿुधूं था ही सुहिणो गीत सूरज शाखूं कढियो में। गाए ॾियां 10,000 गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 मांदा थियो ना माण्हू मांदा थियो ना माण्हू ईंदी मुंद मलार ईंदी मुंद मलार गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 मांदा थियो ना माण्हू मांदा थियो ना माण्हू ईंदी मुंद मलार ईंदी मुंद मलार गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 बारी लहंदा बार वो यार बारी लहंदा बार वो यार ईंदी मुंद मदार ईंदी मुंद मदार गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 मांदा थियो ना माण्हू मांदा थियो ना माण्हू ईंदी मुंद मदार ईंदी मुंद मदार गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 रात
हज़ार मांदा थियो ना माण्हूअ मांदा थियो ना माण्हूअ ईंदी मुंद मलार ईंदी मुंद मलार गली गली गाए ॼां 10,000 गली गली गाए ॼां 10,000 लहंदा यूसुफ लोक ताला लहंदा यूसुफ लोक ताला ओ लहंदा यूसुफ लोक ताला अणमया आज़ार वो यार अणमया आज़ार वो यार ईंदी मुंद मदार ईंदी मुंद मदार गली गली गाए ॼां 10,000 गली गली गाए ॼां 10,000 मांदा थियो ना माण्हूअ ओ मांदा थियो ना माण्हूअ ईंदी मुंद मलार ईंदी मुंद मलार गली गली गाए ॼां 10,000 गली गली गाए ॼां 10,000 गली गली गाए ॼां 10,000 आऊं आहियां अब्दुल गफ़ार तबस्सुम ऐं अमी ॿुधी रहिया आहियो मुंहिंजे पसंदि जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं शाखूं कढियूं शाखूं कढियूं ॾिसे त तबस्सुम जी मुफ़लिसी करार को चराग कोई गम न का खुशी समुंड किनारे ते कल चंद्र ॾिसण आई हिकु चंद्र तमाशो हो हिकु चंद्र तमाशाई गलीअ गलीअ गाए ॾियां 10,000 मांदा थियो ना मारूं ईंदी मुंद मल्हार ऐं मुंद मल्हार अचे पर अहिड़ी न अचे यानी हीअ त हिकिड़ो अलामती ज़िक्र आहे मुंद मल्हार जो त दर्दबंदीअ जो देस वसी पियो पर जेकॾहिं उनखे अज़राए तफ़न्नुन वठिजे त अहिड़ी मुंद मल्हार न अचे जहिड़ी हिन साल आई आहे जो कराची बि ॿुॾो साहिली इलाइक़ा बि ॿुॾा लाड़ बि ॿुॾे पियो काछो बि ॿुॾी चुको त अहिड़ी मुंद मल्हार असां रब खां हुनजी पनाह घुरूं था पर हूअं दर्दबंदीअ जो देस वसणु उनजो जेको अलामती इस्तेमालु आहे भिटाई वटि उहो सुखनि जे अचण जी सुखनि शाखूं कढियूं वारी जेका तशबीह आहे उन सां आहे ऐं उहे सुख हमेशह शाखूं कढंदा रहनि प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तव्हां वञी ख़िदमत में पेश कयो पियो वञे तव्हांखे कीअं लॻो असांजी हिन नौजवान सफ़र नुसरत जो जेको प्रोफाइल आहे ऐं उन सां जेके ॻाल्हियूं असां कयूंसीं मूं कोशिशि कई त हू घणे खां घणो ॻाल्हाए पर कमगोई उन्हनि जी नज़र आई त मूं तफ़सीली सुवाल कयो पियो हुननि मुख़्तसर जवाबु ॾिनो पिए ऐं इहो ज़ाहिर आहे त इन उमिरि जे नौजवान जे लाइ पहिरियों मौक़ो आहे ऐं इन उमिरि जा नौजवान यकीनन उन जे लाइ उत्साह जो बाहिस हूंदो त असां बि अहिड़ो कमु करियूं असां बि अहिड़ी आउटस्टैंडिंग का परफॉर्मेंस ॾियूं जो असांखे बि इंटरनेशनल प्लेटफॉर्म्स ते मञता मिले ऐं असां सभु ॻाल्हायो वञे असां खां बि पुछो वञे असांजे कॉन्ट्रीब्यूशन जे बारे में तमामु जेकॾहिं पंहिंजे आस पास अहिड़नि हीरनि जवाहिरनि खे सुञाणो था त असां सां मुतारिफ़ करायो असां यकीनी तौर ते हिन प्लेटफॉर्म तां
रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां उन्हनि खे तव्हांजी ख़िदमत में उजारे पेश कंदासूं ऐं उन्हनि जे जेके साथी आहिनि उन्हनि जे लाइ मिसाल बणाए पेश कंदासूं त जीअं ॿिया बि उन चङे कम जी रीस कनि, छाकाणि त रीस चङे कम जी तमामु चङी हूंदी आहे। प्रोग्राम में शामिल करियां थो तनवीर अब्बासी जा ॿोल। तनवीर अब्बासी उहो ई जंहिंखे सिंधी जदीद शाइरीअ जे वेझे माज़ीअ जी ख़ासि तौर ते विरहाङे खां पोइ वारनि अहम शाइरनि में शुमारु कयो वञे थो। विरहाङे खां पोइ अहम शाइर सिंधी जदीद शाइरीअ में 4 वॾा शाइर ॻणिया वञनि था। उन्हनि में शेख अयाज़, न्याज़ वायोनी, शमशीरुल हैदरी ऐं तनवीर अब्बासी जो नालो अचे थो, ख़ासि तौर ते ग़ज़ल जे हवाले सां। ऐं उन सां गॾोगॾु सिर्फ़ु चइनि ते मां फुल स्टॉप कोन कंदुसि, नारायण शाह ऐं उस्ताद बुखारी बि, जेतोणीकि उस्ताद बुखारी जो अवामी रंग वधीक नुमाया हुयो, पर नारायण शाह मूंखे कंहिं बि तौर ते असां इन 4 मूर्तीअ खां धारण था करे सघूं। 5 मूर्ति जेको 5 कुंड आहे उन में नारायण शाह बि ज़रूरु शामिलु थींदो, जेके विरहाङे खां फ़ौरन पोइ वारा। मां वॾा या नंढो शाइर त न चवंदुसि, शाइर वॾा या नंढा न आहिनि थींदा, पर जेके अहम ऐं नुमाइंदा शाइर आहिनि। तनवीर अब्बासी उहो ई जंहिं चयो त तुंहिंजी महफ़िल में अचणु थो चाहियां, तुंहिंजो दीदार करणु थो चाहियां, तोसां मां इश्क जो इज़हार करे तुंहिंजी हैरानी ॾिसणु थो चाहियां, ऐं झोल ख़ाली करे आयुसि इन लाइ तोखां कुझु आउं घुरणु थो चाहियां। त उहो ई तनवीर अब्बासी एॾो हसीन तख़य्युल उन लिखियो ऐं उनखे पाकिस्तान टेलीविज़न एॾो ख़ूबसूरत नमूने सां कंपोज़ कयो। फ़तेह अलीअ पाकिस्तान टेलीविज़न जे लाइ एॾो ख़ूबसूरत नमूने सां कंपोज़ कयो ऐं उस्ताद मोहम्मद यूसुफ़ वरी उन ई कैफ़ियत में उनखे ॻायो जेको ख़ासो हुयो उस्ताद मोहम्मद यूसुफ़ जो। यानी उदासी तव्हांखे इन ग़ज़ल मंझां नज़र थी अचे पई। अव्हां न आहियो त पंहिंजी दिलि बहारुनि सां था विंदरायूं, असां ॾे जे अव्हां ईंदव बहारुनि ॾे न ॾिसंदासीं। अचो त
संगासी आहाना हो त पहली दिल बाहर था काविंदरायू आहाना हो त पहली दिल बाहर था काविंदरायू असां भेजे अहाई लो बहारन खे न ॾिसंदासीं प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां प्रोग्राम खे असीं पंहिंजी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं। ख़ासि तौर ते हीअ गज़ल तव्हांखे कीअं लॻो, छाकाणि त इहो क्लासिक्स पंहिंजा चूंडे तव्हांजे समात जी नज़र कयो आहे। मूंखे उमेदु आहे तव्हांखे ज़रूरु वणियो हूंदो, पसंदि आयो हूंदो। पाकिस्तान टेलीविज़न जो वॾो कंट्रीब्यूशन आहे रेडियो पाकिस्तान वांगुरु, ऐं ख़ासि तौर ते मां चवंदुसि त रेडियो पाकिस्तान कराची खां वधीक रेडियो हैदराबाद जो वॾो कंट्रीब्यूशन आहे सिंधी मौसीक़ीअ खे, ऐं ख़ासि तौर ते सिंध जी लोक मौसीक़ीअ खे रिकॉर्ड करे महफ़ूज़ करणु, हथीके करण जे हवाले सां। इन ते पाण तफ़सील सां करे ॻाल्हाईंदासूं त लोक अदब खे, ख़ासि तौर ते लोक मौसीक़ीअ खे कीअं प्रिज़र्व कयो रेडियो हैदराबाद, जेको तमामु वॾो कंट्रीब्यूशन आहे। उन ते यकीनन तफ़सील सां ॻाल्हाइणु ठहे बि थो। पर पाकिस्तान टेलीविज़न ख़ासि तौर ते गैर सिंधी गुलकारनि खां सिंधीअ में ॻाल्हाइण जो जेको कमु कयो, तमामु वॾो कमु कयो। उन्हनि में मेहदी हसन खां वठी महनाज़, नाहिद अख़्तर, जेतोणीकि उन्हनि फिल्मुनि में बि ॻायो, पर पाकिस्तान टेलीविज़न कराची मर्कज़ जे लाइ उन्हनि खां ॻारायो वियो, ॾाढो ख़ूबसूरत नमूने सां ॻारायो वियो, जिते सिंधी फ़नकारनि खे ॻारायो वियो। उन सां गॾोगॾु गुलबार बानो खां ॿुधूं था 90 जे ॾहाके में रिकॉर्ड थियल ख़ूबसूरत गीत आहे आई तुंहिंजी सारो सांवल लुड़क लड़ी पिया ज़ारों ज़ार। जेका तलफ़ुज़ जी ग़लती आहे सा माफ़ु कजो, गीत खे उन जी धुन खे इंजॉय कजो। हाँ
हमीदा खूंद ऐं अवी ॿुधी रहिया आहियो सिंध जी सूंहं प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं। सूरज शाखूं कढियूं। हर घिटी हर जाए तू रोशनी फैलाए तू, हर घिटी हर जाए तू रोशनी फैलाए तू, जिंदगी में रंग भर सूंह सा सहकार कर, प्यार जो इजहार कर, जिंदगी या मुख्तसर, जिंदगी या मुख्तसर। आई तुंहिंजी सारो सांवल लुड़क लड़ी पिया ज़ारों ज़ार, एॾो मूं खां दूर नगार। गुलबार बानो खे शामिल कयोसीं प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं में रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां। हिन प्रोग्राम खे असीं अव्हांजी ख़िदमत में पेश कंदा आहियूं। प्रोग्राम खे बिना साईं जे अॻिते थो वठी हलां, छाकाणि त मुंहिंजे साम्हूं जेको गीत आहे उनखे नशर करण में मां का बि देरि नथो करणु घुरां। आहे त दर्द जो इज़हार, पर केॾो उकंड मंझा उन दर्द जो इज़हार आहे, केॾी गहराईअ सां ऐं गीराईअ सां ऐं भरपूर नमूने सां उन दर्द जो इज़हार आहे। लुछी लुछी थो लिखां जमालो, ॿरी ॿरी थो कयां उजालो, खिली पुछी थो त कीअं हलां थो। असां हाल वाल कंदा आहियूं न कि असां ॿिया कहिड़ा हाल आहिनि, ॿिया कहिड़ा हाल आहिनि, तव्हां केॾो लाइटर अंदाज़ में पुछो था, अॻिले जो कहिड़ो अंदरि उनजो इगड़ियूं लॻो पियो हुजे, असां केॾो खिली पुछंदा आहियूं ॿिया कहिड़ा हाल आहिनि, आयो त ख़ुशि न। त उस्ताद बुखारी थो चए त ॿरी ॿरी थो कयां उजालो, लुछी लुछी थो लिखां जमालो, खिली पुछी थो त कीअं हलां थो, जीअं हले थो जहान जानी, रुनो घणो थम लुछो घणो थम, सठो घणो थम ज़्यान जानी, समूंड मुंहिंजो गवाह थींदो, ज़मीन ॾींदी बयान जानी। अचो त ॿुधो सरमद सिंधीअ खां। सठो घणो थम जान, समुंड मुंहिंजो गवाह थींदो, ज़मीन ॾींदी बयान जानी, ज़मीन ॾींदी बयान, रुनो घणो थम जहान जानी, जीअं हले तो जहान, रुनो घणो थम लुछो घणो थम, सठो घणो थम ज़्यान जानी, सठो घणो थम ज़्यान, रुनो घणो थम। असीम आही कमाल
लुछो घणो थम सठो घणो थम जान जानी सठो घणो थम जान रुनो घणो थम अञा बि तोखे गुमान जानी अञा बि तोखे गुमान रुनो घणो थम लुछो घणो थम सठो घणो थम जान जानी सठो घणो थम जान समुंड जो गवाह थींदो ज़मीन ॾींदी बयान जानी ज़मीन आऊं आहियां इफ़्तिख़ार सुमरो अमी ॿुधी रहिया आहियो मुंहिंजो पसंदीदा प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं। जी मुंहिंजा साईं रुनो घणो थम लुछो घणो थम सठो घणो थम ज़ियान समुंड मुंहिंजो गवाह थींदो ज़मीन ॾींदी बयान जानी सठो घणो थम ज़ियान। प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं जंहिंमें शामिल कयोसीं उस्ताद बुखारी जे तख़य्युल खे सरमद सिंधीअ जे रहमान मुग़ल जे आवाज़ में आवां सां गॾु यासिर काज़ी। कल्ह यानी 17 सेप्टेम्बर जो ॾींहुं मरीज़नि जी परघोर जो आलमी ॾींहुं करे मल्हायो वियो पूरी दुनिया में ऐं अहिड़े मुल्क में जिते अस्पतालुनि में दवाऊं न हुजनि अस्पतालुनि में सफ़ाई न हुजे प्रॉपर हाइजीन न हुजे जिते मरीज़नि सां ईअं बिहेव कयो वञे या ईअं वर्ताव कयो वञे डॉक्टरनि खां वधीक पैरामेडिक स्टाफ जे पारां ईअं वर्ताव कयो वञे ॼण त हू ख़ैरात घुरण आया हुजनि उहे टैक्स पेयर्स जेके पंहिंजे अस्पतालुनि मंझि वधि में वधि सहूलियतूं मुफ़्त में हासिल करण जे लाइ या खणी ₹2 भरण जे जेके जेतोणीकि बिल्कुलु न भरणु घुरिजनि बिना न भरणु घुरिजनि उन जे बदिले का सिहत जी सहूलियत वठणु चाहिनि था त उन्हनि खे ॾाबियो कीअं थो वञे उन्हनि सां केॾो सख़्तु सलूक थो कयो वञे दड़का था ॾिना वञनि ऐं उन्हनि सां ईअं थो बिहेव कयो वञे उन्हनि सां ईअं थो वर्ताव कयो वञे ॼण उहे जानवर आहिनि। अहिड़े मुल्क में असां मरीज़नि जी परघोर जो आलमी ॾींहुं कहिड़ो मल्हायूं। मूं अर्ज़ु कयो अवामी आवाज़ में लिखियल कल्ह वारे पंहिंजे कते में त इस्पतालूं मर्ज़ जूं आमाज गाह इस्पतालूं मर्ज़ जूं आमाज गाह जित सफ़ाईअ जो न नालो को निशान जित निधण को आ ॾुझारो कीअं कजे ॾुझारो मरीज़ खे चइबो आहे जंहिंजो ॾील ॾुखियल हुजे जंहिंजो जिस्म ॾुखियल हुजे जित निधण को आ ॾुझारो कीअं कजे उत मरीज़नि जी हिफ़ाज़त जो गुमान बि कोन थो करे सघिजे ऐं उनखे एग्ज़ीक्यूट करणु पॉसिबल बणाइणु उहा त अञा परे जी ॻाल्हि आहे। 3 जो जेको ॾींहुं आहे 16 सेप्टेम्बर जो ॾींहुं 16 सेप्टेम्बर जो ॾींहुं गुज़रियो ओज़ोन तह जी हिफ़ाज़त जो आलमी ॾींहुं ऐं तव्हां सभई ॼाणो था त ओज़ोन छा आहे जेको दुनिया खे घेरियो वेठो आहे ऐं सिज जी रोशनीअ खां ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ जेके तेज़ाबी क़िस्म जा जेके मादा आहिनि उन्हनि खां ज़मीन खे बचाए वेठो आहे जंहिंखे असां पंहिंजे गाॾियुनि जे दूहनि ऐं फैक्ट्रियुनि जे दूहनि जे करे असां लीड़ूं करे छॾियो आहे मुख़्तलिफ़ जॻहनि तां उनखे तार करे छॾियो आहे त उनजी हिफ़ाज़त जो आलमी ॾींहुं गॾियल क़ौमूं मल्हाईंदियूं अक़वाम मुतहिदा मल्हाईंदी आहे त उनजी मुनासिबत सां मूं चौस्ट्रो जेको लिखियो अवामी आवाज़ में असल में उन ॾींहं ते उन ॾींहं खे यादि करणु या उन ॾींहं खे आवाम खे यादि कराइणु पढ़ंदड़ खे यादि कराइणु ॿुधंदड़ खे यादि कराइण जो मक़सदु इहो हूंदो आहे त इहो हिकिड़ो इशू आहे जिते आलमी ॾींहुं थो मल्हाइजे उन ते सोचियो कुझु ऐं उन में जेको असां कंट्रीब्यूट करे सघूं था असां उहो कंट्रीब्यूट करियूं। का हिकिड़ी शॉपर जेकॾहिं असां तल्फ़ करे माना तल्फ़ ग़लति तरीक़े सां करे उनखे साड़े या उछलाए जेकॾहिं असां माहौल ख़राबु करियूं था असां कंहिं नमूने सां उनखे पंहिंजी ज़िंदगीनि मां कढी बि सघूं था। असां पेपर बैग्स जो बि इस्तेमालु करे सघूं था कपिड़े जा थेला इस्तेमालु करे सघूं था पुटनि वारी छली इस्तेमालु करे सघूं था जीअं कंहिं ज़माने में सब्ज़ी वठण जे लाइ इस्तेमालु कबी। मूं अर्ज़ु कयो त खशट जारी रही माहौल असांजे कोशिशि कंदो आहियां आम लफ़्ज़ इस्तेमालु करियां शाइरीअ में बि खशट जारी रही माहौल असांजे रिली ओज़ोन जी लीड़ूं नथी पए खशट जारी रही माहौल असांजे रिली ओज़ोन जी लीड़ूं नथी पए बिनह मटजन मुहांडरा मौसमुनि जा तग़युर साण धरती घर ड्रही पए
सो इन खां पहिरीं जो एॾो वॾो नुक़सानु थिए असांखे अखि पटणी आहे ऐं कुझु न कुझु पंहिंजो बिलो करिणो आहे। मोहम्मद यूसुफ खे ॿुधूं था हिन क्लासिक गीत में। को चरा कोई गम न का खुशी करा को चरा कोई गम न का खुशी कट जे थी बेवसी अजब मुझी जिंदगी को चरा कोई गम न का खुशी को मेहरबान कोई गमे दिल जो राज़दां को मेहरबान कोई गमे दिल जो राज़दां गमे दिल जो राज़दां जगमा उठी व्या शायद माण्हू से मोहबती करा को चरा कोई गम न का खुशी सब कहे रुगो थे दिल के जलाइण जिगाल कई सब कहे रुगो थे दिल के जलाइण जिगाल कई जलाइण जिगाल कई मरहम कई न घाजी कहे मेहरबान थी करा को चरा कोई गम न का खुशी कुर्बतुन बिन आयूं उन्हें अखरा सुहनन जो कुर्बतुन बिन आयूं उन्हें अखरा आयूं उन्हें अखरा से तहाए तबस्सुम जी मुफलिसी करा को चरा कोई गम न का खुशी करा को चरा कोई गम न का खुशी कट जे थी बेवसी अजब मुझी जिंदगी
चरा कोई गम न खा खुशी आऊं आहियां यूनिस महर ऐं अमी ॿुधी रहिया आहियो सिंध जे सकाफ़त जे सूंहं सां सिंगारियल मुंहिंजे पसंदि जो प्रोग्राम सूरज शाखूं कढियूं। का राह को चराग कोई गम न का खुशी, ये भी पाकिस्तान टेलीविजन कराची मरकज़ जी ख़ूबसूरत पेशकश हुई। तव्हां चवंदा त PTV जा एॾा ख़ूबसूरत आइटम्स उहे मूं वटि कीअं महफ़ूज़ आहिनि, इहा पूरी ज़िंदगीअ जी मेड़ी चूंडी आहे जेका तव्हांजे ख़िदमत में पेश कंदा रहंदा आहियूं। ऐं वाक़ई कॾहिं कॾहिं अहिड़ी कैफ़ियत इंसान ते अची वेंदी आहे जेका हिन गीत में बयानु कयल हुई। बुनियादी तौर ते इहो गज़ल आहे ऐं गज़ल जे ई अंदाज़ में ॻायल आहे, पर जीअं त उन में शुरू खां वठी आख़िर ताईं ॻाल्हि हिकिड़ी थियल आहे जेको नज़्म जो ख़ासो आहे, छाकाणि त गज़ल में इहो शर्त हूंदो आहे त हर शेर में तव्हांखे ॻाल्हि अलॻि मौज़ूअ ते करणी आहे, इहो मशरूत हूंदो आहे, न त उहो गज़ल न चवराइबो आहे। ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे त गज़ल खे जेकॾहिं उनवान ॾींदव त उहो गज़ल न आहे रहंदो, उहो नज़्म थी वेंदो आहे। इन करे जो उनवान उन ई नज़्म जो हूंदो आहे जंहिंमें शुरू खां आख़िर ताईं हिकिड़ी ॻाल्हि थियल हुजे, जॾहिं त गज़ल जे हर शेर में अलॻि अलॻि ॻाल्हि थियल हूंदी आहे, मौज़ू ई अलॻि हूंदो आहे। हिकिड़ो शेर अग़रिब हूंदो आहे, ॿियो शेर मग़रिब हूंदो आहे। प्रोग्राम आहे सूरज शाखूं कढियूं जेको रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तव्हांजी ख़िदमत में पेश कयो पियो वञे ऐं असां पंहिंजे इख़्तितामी मरहले में प्रोग्राम जे इख़्तितामी मरहले में दाख़िल थी चुका आहियूं। सो कॾहिं कॾहिं अहिड़ी कैफ़ियत इंसान ते तारी थी वेंदी आहे जेका जॾहिं का बि राह नाहे सुझंदी, जॾहिं को बि सोझरो कोन्हे सुझंदो, जॾहिं का बि वाट नाहे नज़र ईंदी, त पोइ उन घड़ीअ में इन क़िस्म जी कैफ़ियतुनि जो इज़हार ज़रूरु थींदो आहे। अॼोके प्रोग्राम खे इख़्तिताम पज़ीर कंदुसि ग़ुलाम अब्बास जे आवाज़ सां ऐं मूंखे उमेदु आहे तव्हांखे इहो गीत बि पसंदि ईंदो। इहो बि पाकिस्तान टेलीविजन कराची मरकज़ जी रिकॉर्डिंग आहे ऐं ख़ूबसूरत अंदाज़ आहे। ग़ुलाम अब्बास जो स्टाइल ऐं लहरो उहो साॻियो ई जेको उर्दू वारो आहे, पर जॾहिं सिंधीअ में ॻाए थो त उनखे ॿुधण में मज़ो थो अचे, जीअं रफ़ी साहिबु ऐं लता मंगेशकर ऐं मेहदी हसन साहिबु ऐं ॿियनि फ़नकारनि खे असांखे ॿुधण में मज़ो ईंदो आहे। मुंहिंजी तव्हां सां सुभाणे मुलाक़ात थींदी, पर मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं पहिरियों भेरो तव्हांखे इतफ़ाक़ पियो थिए सूरज शाखूं कढियूं जी हीअ 3 सीज़न ॿुधण जो, त अॼु पाण प्रोग्राम नंबर 6 में मिलियासूं मुखा मेलो कयोसीं। सीज़न नंबर 3 जो प्रोग्राम नंबर 6 हुयो सूरज शाखूं कढियूं जो, ऐं सूरज शाखूं कढियूं हमारी ख़िदमत में रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां हफ़्ते जा 2 ॾींहं यानी अंगारे ते ऐं जुमे ते पाकिस्तान जे मयारी वक़्त जे मुताबिक़ सुबुह जे 10 लॻे ऐं बरतानिया जे मयारी वक़्त जे मुताबिक़ सुबुह जे 6 लॻे पेश थींदो आहे। जॾहिं त रिपीट ब्रॉडकास्ट में तव्हां हिन प्रोग्राम खे पाकिस्तान जे मयारी वक़्त जे मुताबिक़ शाम जे 6 लॻे ऐं बरतानिया जे मयारी वक़्त जे मुताबिक़ लंडन टाइम जे मुताबिक़ मंझंदि जे 2 लॻे ॿुधी सघंदा आहियो। छंछरु जीअं त वीकेंड हूंदो आहे त उनजे करे खोड़ सारा दोस्त जिन जूं ऑफिसिस न आहिनि हूंदियूं त उहे आराम सां उथंदा आहिनि, तंहिंजे करे इंडस मेलोडीज़ जेको असांजो अंग्रेज़ी जो प्रोग्राम आहे पर उन में ॻाल्हि सिंध जी ऐं सिंध जी मुहबत जी ऐं सिंध जे प्रेम जी ऐं सिंध जे रंगनि जी थींदी आहे, उनजी असां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां पहिरीं सीज़न पिया पेश करियूं, जंहिंजो प्रोग्राम नंबर 3 सुभाणे तव्हांजी ख़िदमत में पेश थींदो। इहो प्रोग्राम हर छंछर ते मंझंदि जे 3 लॻे नशर थींदो आहे पाकिस्तान जे मयारी वक़्त जे मुताबिक़, सिंध जे वक़्त जे मुताबिक़, जॾहिं त यूनाइटेड किंगडम जे वक़्त जे मुताबिक़ बरतानिया जे मयारी वक़्त जे मुताबिक़ सुबुह जी 11 लॻे नशर थींदो आहे ऐं रिपीट ब्रॉडकास्ट में नशर थींदो आहे इंडस मेलोडीज़ राति जे 10 लॻे पाकिस्तान जे मयारी वक़्त जे मुताबिक़ ऐं बरतानिया जे मयारी वक़्त जे मुताबिक़ इहो शाम जे 6 लॻे नशर थींदो आहे। त इंशाअल्लाह अज़ीज़ बशरत हयात ऐं दुरुस्तगी हालात सुभाणे तव्हां सां मुंहिंजी मुलाक़ात थींदी ऐं जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त कुझु असां फोक क्लासिकल जो बि ज़िक्र कंदासूं ऐं उन सां गॾोगॾु कुझु ॿिया बि सिंध जा रंग तव्हांजी ख़िदमत में पेश कंदासूं। ताज़ो मुंहिंजो दड़ो कॉन्फ्रेंस मुंहिंजो दड़ो कॉन्फ्रेंस थी हुई। ताज़ो मां मुंहिंजी मुराद आहे हिन लॉकडाउन खां अॻु में उहो आख़िरी प्रोग्राम इंटरनेशनल प्रोग्राम मुंहिंजो हुयो जेको मूं होस्ट कयो हुयो ऐं उहा मुंहिंजे दड़े जी साइट ते ई कॉन्फ्रेंस थी हुई, जंहिंमें मुंहिंजे दड़े जी ॿोली इंडस स्क्रिप्ट पढ़ण जे हवाले सां पूरी दुनिया जे आलमनि खे घुरायो वियो। कुझु उन जे हवाले सां तफ़सील मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त उन जो खड़तेल छा निकितो या उन सीरीज़ जा ॿिया मेड़ाका आहिनि उहे कॾहिं मुतवक़े आहिनि, छाकाणि त सिंध जो सकाफ़त खातो सियाहत ऐं नवादरात वारो खातो संजीदगीअ सां ते कमु करे पियो। सो तव्हांखे छॾियो पियो वञा हिन ख़ूबसूरत गीत सां ग़ुलाम अब्बास जे आवाज़ में, हुअ जा शीशे जे घर में आहे प्यार मुंहिंजे जे सहर में आहे। सो प्यार जे जादूअ में उहा आहे ऐं उनजो इज़हार करे पियो ग़ुलाम अब्बास। मूंखे सुभाणे वारे प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अलोहा यानी सदाईं गॾु आहियूं, जिते बि रहो सुखिया रहो, ॿियनि जे लाइ सुख जो बाइस रहो ऐं मूंखे उमेदु आहे त तव्हां हिन मुआशरे जा काराइता फ़र्द थी करे पंहिंजो किरदारु सोझरे वारो किरदारु अदा कंदव। हो मेरा काम ग़रीबों की हिमायत करना, दर्दमंदों से ज़ईफ़ों से मोहब्बत करना। पंहिंजे मेज़बानी यासिर काज़ी खे ॾींदा इजाज़त। दिलियूं गॾु त जुदाई कॾहिं बि न आहे, सदाईं गॾु जेॾां पेर तेॾां ख़ैर, अल्लाह निगहबान।
वजा शीशे जे घर में आ, वजा शीशे जे घर में आ, प्यार मुझे जे शहर में आ, शहर में आ, प्यार मुझे जे शहर में आ, वजा शीशे जे घर में आ, वजा शीशे जे घर में आ। पोपट पकड़ी दे हुआ, भिंगोरियों पोपट पकड़ी दे हुआ, भिंगोरियों पोपट पकड़ी दे हुआ, भिंगोरियों पोपट पकड़ी दे हुआ, आई जॾहिं खां सांभर में आ, प्यार मुझे जे शहर में आ, वजा शीशे जे घर में आ, वजा शीशे जे घर में आ। शायरी में शामिल रहिया सदा, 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 मवज़न में आई हुआ बहर में आ, प्यार मुझे जे शहर में आ, वजा शीशे जे घर में आ, वजा शीशे जे घर में आ। रात रसूल जी खुटंदी समी, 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 लगे थो तपोए पहर में आ, प्यार मुझे जे शहर में आ, वजा शीशे जे घर में आ, वजा शीशे जे घर में आ, प्यार मुझे जे शहर में आ, वजा शीशे जे घर में आ, वजा शीशे जे घर में आ। सिंधु मुहिंजी अमा सूह तुहिंजी मथा छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां सिंधु मुहिंजी अमा। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंधु मुहिंजी अमा सूह तुहिंजी मथा छा लिखी, छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।
रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।